बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम। नावल्स कॉटेज में खुश आमदीद। हमारे आज के नावल का नाम है इस दिल के झरोखे में और इसकी राइटर है रेहाना आफ्ताब। जो लोग मेरे चैनल पर नए हैं चैनल को ज़रूर सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलिएगा। चलें शुरू करते हैं आज का नावल। दिया, बस बहुत कर ली तुमने मनमानी। लड़कियां अच्छे प्रपोजल के इंतज़ार में बुरी हो रही हैं। इन हालात में अच्छा रिश्ता आया है और तुम्हारे मिजाज नहीं मिल रहे। मामा ने नागवारी से उसके बिगड़े नकोश को देखा। बहू, तुम चुप रहो, मैं बात कर रहा हूँ ना। दादी ने मुदाखलत की। ताई ने भी मामा के शाने पे हाथ रखकर उन्हें चुप रहने का इशारा किया। दिया बेटा, तुम इस रिश्ते से मुसलसल इनकारी हो तो तुम्हारे इनकार की कोई तो वजह होगी। दादाजी ने उसके हाथ अपने हाथ में लेते दोस्ताना लहजे में कहा। वजह तो थी, मगर हज़ार दोस्ताना रवैये के बावजूद वो कुछ ना कह सकी। कोई वजह नहीं है बाबा, ये लड़की खाली खुली हमें परेशान करती है। ये मेरी बेटी है तो मैं भी इसकी माँ हूँ। ज़बरदस्ती रिश्ता तय कर दूंगी। उसकी चुप ने मामा को आग भगोला कर दिया। आपने ज़बरदस्ती की तो मैं घर छोड़ दूंगी। वो भी उन्हीं की बेटी थी। जवाब देकर अपने कमरे में चली गई। कमरे का दरवाज़ा एक धमाके से बंद हुआ जो ऐलान था कि वो शदीद गुस्से में है। इसी असना में सीढ़ियाँ तय करके नौशेरवा गज़नवी ने लाउंज में कदम रखा। अस्सलामुअलैकुम। वालेकुम अस्सलाम। ये भी धमाके की आवाज़ कहाँ से आई थी? हमारे घर में एक ही तो सरफिरी है। जिया ने दिया के कमरे की तरफ इशारा किया। वो बेसाख्ता मुस्कुरा दिया। सुबह के निकले अब आ रही हो, काम हो गया? ताई फिक्रमंदी से इकलौते बेटे को देखते इस्तफसार कर रही थी। 15 दिन बाद माँ बदौलत अमेरिका सुधार जाएंगे। आप लोगों के चेहरे देखकर लग रहा है बात कोई ख़ास है। खैरियत? उसने बारी बारी सबका चेहरा देखा। जिया ने पानी से गिलास भरा, उसे पकड़ाया जो उसने मुंह से लगा लिया। हम सब दिया के बाइस परेशान हैं। मिसिस ज़ुबैर अपने बेटे के लिए 2 बार चक्कर लगा चुकी हैं, मगर दिया है कि मानती ही नहीं। ताई ने बताया। आप लोगों ने मुझे प्रपोजल की बाबत नहीं बताया? वो हैरान था। मिसिस ज़ुबैर 2 बार आ चुकी थी और वो बेखबर था। ये बेखबरी उसे महंगी भी पड़ सकती थी। तुम मसरूफ़ थे तो ध्यान ही नहीं दिया। ये लड़की तो किसी तौर नहीं मान रही। लगता है अब इसके बाप ही को बात करना पड़ेगी। मामा को उसका अंदाज याद आया तो चिढ़ के बोली, इतना अच्छा रिश्ता हाथ से निकल जाए। तुम दिया से इनकार की वजह जानने की कोशिश करो। ताई मामा को समझा रही थी। वो सर झुका के बेसाख्ता उमड़ आने वाली मुस्कुराहट छुपा गया। अगर वजह मैं बता दूं तो? उसकी फितरी खुद एतमादी उठ कर सामने आई। सब ऐसे चौंके जैसे नींद में किसी ने उन्हें झंझोड़ कर जगाया हो। तुम वजह बताओगे? जी, लेकिन पहले वादा करें वजह जानने के बाद कोई मुझे डांटेगा नहीं। वो मुस्कुराते हुए सबको हैरान कर रहा था। अब बोल भी दो भाई, मेरा तो सस्पेंस से बुरा हाल है। जिया धम से उसके बराबर बैठ गई और अगले लम्हों में वजह जानने के बाद सब ने उसे मारा भी था और डांटा भी, लेकिन प्यार से। ज़रा मैं मोहतरमा के कमरे का टेम्परेचर मालूम कर रहा हूँ। शोखी से गोया वो उसके कमरे की तरफ बढ़ गया। भाई केयरफुल। जवाबन जिया शोखी से गोया थी। उंगलियां मोड़कर उसने दरवाजे पर दस्तक दी। मैं कमरे में नहीं हूँ। अंदर से मसूल होने वाले जवाब ने हंसने पे मजबूर कर दिया। दरवाज़ा धकेल कर उसने कमरे में कदम रखा। क्यों आए हो तुम यहाँ? वो उसे देख कर फिनकारी। मैं तो वो मशीन चेक करने आया था जिसने बताया कि तुम नहीं हो। साइंस ने कितनी तरक्की कर ली, मगर मैं कोरा का कोरा ही रहा। लोगों के साथ आंखें भी मुस्कुरा रही थी। इस वक्त तुम और तुम्हारी मुस्कुराहट दोनों जहर लग रही है मुझे। पहले अच्छी लगती थी। वो शरारत से पूछ रहा था। दफ़ा हो जाओ जहाँ से। मुझे तुम्हारी सूरत से नफरत हो गई है। उसका बस नहीं चल रहा था सामने मौजूद शख्स का गला दबा दे। पहले मोहब्बत थी। वो हनूस छेड़ रहा था। उसका चेहरा गुस्से चीखने चिल्लाने का उस पर कोई असर नहीं हो रहा था, बल्कि वो तो महसूस हो रहा था। निकलो मेरे कमरे से, वरना तुम मेरे कमरे पे कब्जा कर लोगी। उसने जेब में अंगूठा डाले उसे चिढ़ाया। वैसे तुम्हें इतना गुस्सा क्यों आ रहा है? तुमसे मतलब? तुम लगते क्या हो मेरे? वो जिलबिला के बोली। तुम चाहती हो कि कज़न के अलावा मैं तुम्हारा कुछ और लगूं? करीब आके बोला तो वो खूनखार नज़रों से उसे देखने लगी। उसकी सरमई आंखों में नज़र पड़ते ही दिल सर पर दौड़ने लगा। तुम जाओ यहाँ से। अब के वो नरम लहजे में बोली। ओए होए, इतने प्यार से बोलोगी तो जाने मैं क्या कर गुजरूं तुम्हारे लिए। वो आराम से उसके मुकाबिल बेड पे बैठ गया। कहीं कर ना गुजरो। तंजिया बोली। तुम जैसी फजूल लड़की के लिए कोई बेवकूफ़ी कुछ कर सकता है। उसने उसे भड़काने में कोई कसर नहीं छोड़ी। दफ़ा हो जाओ यहाँ से, मैं तुम्हारी सूरत देखना नहीं चाहती। गेट आउट। बुरी तरह धारी वोट किया। जा रहा हूँ। वैसे भी 15 दिन है तुम्हारे पास, जी भर कर मेरी सूरत देख लो। इसके बाद तो हम अमेरिका तशरीफ़ ले जाएंगे। मुझे तुम्हारी कोई परवाह नहीं। तुम जहन्नम में जाओ मेरी बला से। आंखें खाम खाम में नम होने लगी थी। वो अपनी कमज़ोरी उस पर जाहिर नहीं करना चाहती थी। एक तो उसकी जान खुद मुश्किल में फंसी हुई थी, दूसरे वो इतना दूर जा रहा था। शादी तो तुम्हें किसी ना किसी से ही करनी है, तो मिसिस ज़ुबैर के बेटे में क्या खराबी है? मिसिस ज़ुबैर के कुछ लगते। निकलो तुम, दफान हो यहाँ से। वो तिलमिलाती उठी। गुस्से की शदीद लहर उठी थी। इरादा तो था धक्के देकर कमरे से निकाल देगी,
मगर उसे हिला भी न सकी तो बेबसी से उसके सीने पे मुक्कों की बारिश कर दी। अंदर की खुलन ने जुनून का रूप धार लिया था। मुट्ठियों में भर के शर्ट नोच घुसोट की नचीते चंद शर्ट के बटन टूटकर बिखर गए। मुझे सताकर बहुत खुशी मिलती है ना तुम्हें, आज मैं तुम्हें जान से मार दूंगी। वो बुरी तरह चीख रही थी। चीख सुनकर सभी कमरे में चले आए। दिया, पागल हो गई हो? मम्मा अंदर की सिचुएशन पे बुखला गई। बाकी सब का भी यही हाल था। खजल से खरे नौशेरवा गजनवी को बालों में हाथ फेरते देखकर सब जान गए कि ये उसकी कारस्तानी है। मामा ने दिया को बुरी तरह डांटा। इसे कहते मुझे आइंदा अपनी सूरत न दिखाए, मुझे सख्त नफरत है इससे। असाबी कश्मकश में उसे सोचने समझने से मावरा कर दिया था। वो रो रही थी। खूनी नजरें नौशेरवा गजनवी पे जमी थी। बुरी बात, होने वाले शोहर को ऐसे नहीं बोलते। दादाजी का अंदाज ना सहाना था। वो एकदम साकित हो गए। होने वाला शोहर? वो अचंभे से सबकी सूरत देख रही थी। उसकी तहैयर पे वो मुस्कुराया था। तुम्हारे इनकार की वजह नौशेरवा ने बता दी है और तय हुआ है कि नौशेरवा के अमेरिका जाने से पहले तुम दोनों का निकाह होगा। क्या? इंकशाफ इतना गैर मुतवक्का था कि दिमाग भग से उड़ गया। वो लहरा के नीचे आ रही हाजिर दवाही का मुजाहरा करते हुए नौशेरवा ने आगे बढ़कर उसे संभाला था। उसकी हरकत गैर इरादी थी। दिया, उसने उसके रुखसार थपथपा के आवाज़ दी। जिया भाग के पानी ले आई। मामा ने पानी के छींटे मारे तो उसने मुदी मुदी आंखें खोली। तुम खुशी से बेहोश हुई थी या हमारे गम की? जिया शरारती मुस्कुराहट के साथ इस्तफसार कर रही थी। वो अभी तक गायब दिमागी का शिकार थी। दादाजी इतनी बड़ी बात मजाक में नहीं कह सकते। सबके खिले चेहरे उसे खुशी की नवीद दे रहे थे। खुशी से हुई थी ना? ताई ने भी छेड़ा तो वो उन्हीं के सीने में मुँह छुपा गई। एक भारी बोझ उतरता महसूस हुआ। उसे आराम की ताकीद करके सब चले गए। अभी बाबा और ताऊ जी को फ़ोन करके प्रोग्राम तय करना था। अब कमरे में वो दोनों रह गए थे। अपने नाखूनों को देखते हुए नौशेरवा गजनवी की गहरी नज़रें खुद पे महसूस करके वो सिमटी जा रही थी। उसे अपनी कैफियत पर गुस्सा आ रहा था। वो तो हर दम लड़ते झगड़ते ही रहते थे। नौशेरवा से शर्माने घबराने की ज़रूरत तो कभी ही नहीं थी। मोहतरमा दिया साहिबा, अब आपके क्या तासुरात हैं? खाकसार की सूरत से अब भी नफ़रत है। मेरी मानो नफ़रत मोहब्बत में बदल दो तो अच्छा है, वरना एक लंबी उम्र कैसे कटेगी? वो शरीर हो रहा था। वो झीमते हुए कुछ देर पहले के मुकालमे याद करके मुस्कुरा दी। ये तो खबर थी कि तुम मुझे चाहती हो, मगर इस कदर चाहती हो अंदाज़ा नहीं था। इसलिए तुम्हारा जुनूनी अंदाज़ पसंद आया। उसने अपने बटन टूटे शर्ट की तरफ इशारा किया तो वो नज़र चुरा गई। बोलती क्यों बंद होगी तुम्हारी? बोल क्यों नहीं रही हो? कम अज़ कम एक नज़र देख ही लो। हमेशा लड़ने भिड़ने वाली दिया नरम गर्म जज्बों का अक्स लिए उसे शोखी पे मजबूर कर रही थी। तुम जाओ यहाँ से। उसका बदला अंदाज उसे सटपटाने पे मजबूर कर रहा था। क्यों? खफकी से नज़रें उठाई। वो उसकी तरफ देख रहा था। नज़रों के तसादुम पे उसकी पलकें झुकती चली गईं। सरमई आंखों में बसी मोहब्बत ऐलान कर रही थी कि वो तन्हाई इस राह की मुसाफिर नहीं बल्कि नौशेरवा गजनवी इस सफ़र में उसका हम सफ़र है। मेरा ख्याल है तुम्हारे शर्माने का प्रोग्राम खासा लंबा है, सो ये शर्ट पकड़ो। जिस तरह बटन तोड़े हैं इसी तरह टांग को भी। आखिर मुस्तकबिल करीब में तुमने यही फ़राइज़ अदा करने हैं। ब्लैक शर्ट उतार कर उसकी गोद में डाल दी। वो चुप रही। वो कमरे से निकल रहा था जब उसने उसकी पुश्त को देखा। ब्लैक जीन्स और ब्लैक बनियान में उसकी चोरी पुश्त पे नज़रें ठहर गईं। वो दूर दूर से देखे। ठहर ठहर के मुझे। उसके एकदम से पलटकर मिसरा पड़ने पर वो बुरी तरह झीम गई। कितना घुन्ना मीसना है। बज़ाहिर तो यूं पोज करता था जैसे मेरे दिल की खबर नहीं। मोहतरम है बड़ी तेज़ चीज़, हवा तक न लगने दी कि खुद भी मुब्तला इश्क है। नाहक में जलती कुड़ती रही और अब पल भर में सब तय कर लिया। वो फरहत से सोचते हुए शर्ट पे हाथ फेरने लगी। झुंझलाहट मुस्कुराहट में बदल गई थी। इतना टाइम नहीं था कि कार्ड्स वगैरह का तकल्लुफ़ किया जाता। ख़ानदान के लोगों को फ़ोन करके मदु किया गया। यंग जनरेशन के लिए बोरियत के दौर में ये गैर मुतवक्का तकरीब खुशगवार थी। सब ने एक हफ़्ता पहले ही धावा बोल दिया। नौशेरवा गजनवी और दिया को घुन्ने मीसने उस्ताद जैसे अलकाब से नवाजा गया था। दोनों की खूब खूब खिंचाई हुई उल्टे सीधे गाने गाकर सब ढोल की फाड़ने के मूड में थे। जज्बे जितने सादिक होते हैं इतनी ही कामयाबियाँ कारमरानियाँ कदम चूमती हैं। कभी कभी किस्मत बड़ी मेहरबान हो जाती है। बिना तगोदो किए वो सब हमारी झोली में आ गिरता है जिसकी आरजू होती है। सादगी फ़कत नाम की थी। ठीक ठाक धूमधाम से निकाह सर अंजाम पाया था। निकाह के बाद सब अपने अपने घरों को लौट चुके थे। ऐसे में घर सुनसान लगने लगा। नौशेरवा गजनवी घर पे कम ही टिकता था। दोस्तों रिश्तेदारों से मिलना, शॉपिंग करना, आजकल वो यही काम कर रहा था। वो किचन में मौजूद रात के खाने की तैयारी कर रही थी। सुबह का निकला नौशेरवा गजनवी शाम ढले किचन में दाखिल हुआ। उसे किचन में देखकर थकन का एहसास ज़ाहिर होने लगा। निकाह के बाद तो उसने जैसे बाकायदा पर्दा शुरू कर दिया था और आज उसे तन्हा देखकर वो खुद को रोक ना पाया। अस्सलाम वालेकुम। ख्यालों में मगर चौंक के पलटी। उसे मुकाबिल देखकर रुख फेर लिया। जवाब से नवाज कर मुझ पर भी सलामती भेजो। वो शरीर हो रहा था। दे दिया है। उसकी धीमी आवाज़ और घबराए अंदाज पे वो हंस पड़ा।
یہ تمہیں ہو کیا گیا ہے؟ تم پہلے تو ایسی نہیں تھی۔ پہلے ہمارے درمیان بے اختیاری پہ خود ہی لب دبا کر چپ ہوگی۔ کیا پہلے ہمارے درمیان؟ اس نے اسے بولنے پر اکسایا۔ تم جاؤ یہاں سے۔ بے چارگی سے گویا ہوئی دل کو نہ جانے کیا ہو گیا تھا۔ پہلے وہ اس سے کتنا لڑتی تھی، اب اس شخص کی طرف دیکھنا دوبر ہو گیا۔ جانے کیسا اثر ہے نکاح کے بول میں؟ آپ کہہ کر نہیں پکارو گی؟ اس کا شرمایا گھبرایا انداز دل میں اتارتے ہوئے شوخی سے استفسار کیا۔ بلو جینز، وائٹ ہاف تینوں والی ٹی شرٹ میں لمبا چوڑا نوشیروہ غزنوی شریر نگاہوں سے اس کی آنکھوں میں جھانک رہا تھا۔ کیوں، تم میں سرخاب کے پڑ لگ گئے ہیں؟ وہ جھنجھلا گئی۔ اس کے کہکے نے جتایا کہ وہ کیا بول گئی ہے۔ نوشیروہ مت کرو یوں، مجھے شرم آ رہی ہے۔ وہ بے ساختہ دونوں ہاتھوں میں چہرہ چھپا گئی۔ وہ قریب آیا، اس کے دونوں ہاتھ چہرے سے ہٹا کر اپنے مضبوط ہاتھوں میں تھام لیے۔ رومانس کی خوشبو نے اس کی بے انتہا قربت کا بری طرح احساس دلایا۔ وہ شریر لہجے میں استفسار کر رہا تھا، کیوں شرم آ رہی ہے مجھ سے؟ کیوں شرم آ رہی ہے مجھ سے؟ مجھے نہیں پتا، نکلو تم۔ وہ ہاتھ چھڑانے کی صحیح کی ناکامی پہ گھور کے رہ گئی۔ مستقبل قریب میں مجھے نظر تو نہیں آ رہا کہ تم ایک اچھی بیوی ثابت ہوگی۔ میں دن بھر کا بھوکا آیا ہوں اور تم نے چائے تک نہیں پوچھا، تم نے لنچ نہیں کیا، صبح کو ناشتے میں کیا لیا تھا، وہ سب بھول بھال گئی۔ اس کی فکر مندی دیکھ کر نوشیروہ نے بمشکل خود پہ کنٹرول کیا۔ صبح سے صرف ایک کپ چائے پی ہے۔ سنجیدہ نظر آنے کی کوشش میں وہ خاصا کامیاب نظر آ رہا تھا۔ بہت لاپرواہ ہو تم، کوئی یوں بھی کرتا ہے؟ اس کی پریشانی پر اس کا سر و خون بڑھ گیا۔ بہت مشکل ہوگا تمہیں چھوڑ کے جانا۔ اس کے ہاتھوں میں دباؤ ڈالتے ہوئے وہ گویا ہوا۔ وہ خواب سے جا گئی، وہ تو بھولی بیٹھی تھی اسے امریکہ جا کے ڈگری لینا ہے۔ تم یہاں کیوں نہیں پڑھ لیتے؟ دل کی بات زبان پہ آ گئی۔ اداسی نے اپنی گرفت میں لے لیا۔ پہلے تو شاید پڑھ بھی لیتا، لیکن اب یہاں رہا تو ہماری فیملی میں 2 سال میں 4 ممبر کا اضافہ ہو جائے گا۔ 2 سال میں 4؟ ہونا سمجھ انداز میں پوچھنے لگی۔ بھئی مجھے ٹوینس بچے بہت اچھے لگتے ہیں، تو 2 کے حساب سے 4 ہوئے نا؟ نوشیروہ وہ بری طرح جھیم گئی۔ پہلے کبھی اس سے شرمانے لے جانے کی ضرورت محسوس نہیں ہوئی تھی، اب اس کے روبرو کھڑے ہونا، ان نگاہوں کی حدتیں برداشت کرنا دنیا کا مشکل ترین عمل لگ رہا تھا۔ وہ دلچسپی سے اس کا شرمگی مکھڑا دیکھ رہا تھا۔ وہ ہاتھ چھڑا کر جانے لگی۔ کھانا تو دیتی جاؤ، خود ہی نکال لو۔ اس نے ہری جھنڈی دکھائی تھی۔ ماما کسی سے کہیں مجھے کھانا گرم کر دے، اس نے اونچی آواز میں تائی سے کہا۔ بیٹا دیا کچن میں ہے، اس سے کہو۔ تائی کے جواب پہ شوخی سے بولا، اب تو دو گی نا؟ نہیں، وہ مسکراتے ہوئے کھانا گرم کرنے لگی۔ تم بھی آ جاؤ، جانے ساتھ کھانے کا موقع پھر کب آئے؟ وہ گویا تھا، اس کی آنکھیں بھیگنے لگی۔ ابھی تو یہ شخص قریب آیا تھا اور پھر لمبی جدائی۔ وصل کے رنگ نہیں چٹکے تھے کہ ہجڑ نے باہیں وا کر دی۔ موری سجنے کی آنکھ میں پانی، یہ کیا ہے کہانی؟ پیا پردیس کی وہ میز پہ جا کر گا رہا تھا۔ تمام بند ٹوٹ گئے۔ وہ پھوٹ پھوٹ کر رو دی۔ آج نوشیروہ غزنوی کی فلائٹ تھی۔ صبح سے ہی اسے کچھ نہیں بھا رہا تھا۔ وقفے وقفے سے نین بھی برس رہے تھے۔ جسمانی کشمکش نے ادموا کر دیا تھا۔ سر درد ناقابل برداشت تھا۔ سر درد کے ساتھ اس نے نیند کی ٹیبلٹ بھی لے لی۔ نہ جانے کتنے گھنٹے سوئی رہی۔ اب جب آنکھ کھلی تو ہر برا کے اٹھ بیٹھی تھی۔ گھر خالی دیکھ کے اسے یاد آیا صبح 4 بجے کی اس کی فلائٹ تھی۔ اب 4:30 بج رہے تھے۔ اسے جگانے کی سب نے کوشش کی۔ اسے خود پہ غصہ آنے لگا، کم از کم مجھ سے مل تو لیتی۔ اب نہ جانے کب ملاقات ہوگی۔ 2 سال اسے 2 صدی لگ رہے تھے۔ کچن میں چائے بناتے وہ مسلسل خود کو لان تان کر رہی تھی۔ کس قدر تم پہ گھراسب کی بیداری، ہم سے کب پیار ہے، ہاں نیند تمہیں پیاری۔ آشنا آواز پہ مکان کے انداز میں مڑی۔ بلو جینز بلو جیکٹ میں ملبوس، سینے پہ دونوں ہاتھ بندھے نوشیروہ غزنوی اسے ساکت کر گیا۔ تم گے نہیں؟ وہ متحیر سے قریب آ گئی۔ خوشی چھپائے نہ چھپ رہی تھی۔ میں نے ارادہ بدل دیا ہے۔ ریلی؟ وہ چیخ اٹھی۔ پوری بات تو سنو۔ چند گھنٹوں کے لیے ارادہ بدلا ہے؟ مطلب تم سے ملے بغیر تو میں اسرائیل کو روح قبض نہ کرنے دوں؟ پرشوق نظروں سے اس کے ملگجے حلیوں کو دیکھتے گویا ہوا۔ اول فول مت بولا کرو۔ وہ خود کو کہنے سے روک نہ پائی۔ اس کی آنکھیں لو دینے لگی۔ قسمت ہم پہ مہربان ہے، فلائٹ 3 گھنٹے لیٹ ہے، سو میں تم سے ملنے چلا آیا۔ بہت کم وقت ہے میرے پاس اور مجھے تم سے بہت ساری باتیں کرنی ہیں۔ ہاتھ تھامے وہ سیڑھیوں پہ بیٹھ گیا۔ اس کے شانے پہ سر رکھ کے اس نے بہت ساری باتیں کی تھی، بہت سے وعدے وعید ہوئے تھے۔ سیل فون پہ بجتے الارم نے انہیں وقت گزرنے کا احساس دلایا۔ وہ پھٹ چکی تھی۔ بے ساختہ دونوں کے دل نے خواہش کی وقت کی سوئی رک جائے اور وہ مزید پل لمحہ حیات سے چرا کر ایک دوسرے کے نام کر جائیں۔ اپنے شانے سے اس کا سر اٹھا کر دونوں ہاتھوں کے پیالے میں اس کا چہرہ بھر لیا۔ تو میں چلوں؟ اس کی آنکھیں پھر جھلکنے کو بے تاب ہو رہی تھیں۔ دل کسی طور اس شخص کی دوری سہنے کو تیار نہ تھا۔ مت جاؤ، رک جاؤ۔ اس کے لرزتے لبوں پہ اس نے ایک مسکراہٹ بھری نظر ڈالی۔ آنسوں سے بھیگی لٹوں کو کان کے پیچھے کرتے اس نے سرگوشی کی۔ مجھے رخصت نہیں کرو گی؟ اللہ حافظ، وہ ہچکی لیتے ہوئے بولی۔ نہیں ایسے تو نہیں، پھر کیسے؟ دیا کی آنکھوں میں تحیر آ جما۔ یار تم میری منکوہا ہو۔ اس گھڑی اس کی آنکھوں میں پیغام دیکھ کر وہ سر جھکا گئی۔ ابھی رخصتی نہیں ہوئی، اگر خبر ہوتی یوں جانا عذاب ہوگا
تو رخصتی بھی کروا لیتا۔ اسے جیسے افسوس ہوا۔ اس کی مسکراہٹ بے ساختہ تھی۔ اس کی نظروں کے تقاضوں سے گھبرا کر وہ بے ساختہ کھڑی ہو گئی۔ ان کے درمیان موجود رشتے کا دھیان اور تنہائی نے دھڑکنوں کو مترشح کر دیا۔ نوشیروہ غزنوی نے بے ساختہ ہاتھ پکڑ کر واپس بیٹھنے پہ مجبور کر دیا۔ نوشیروہ یہ صحیح نہیں ہے۔ وہ اس کا محرم تھا مگر اسے یہ سب عجیب لگ رہا تھا۔ سماجی تقاضوں سے ہم نظریں نہیں چرا سکتے۔ ہر چیز کے کچھ اصول ضابطے ہوتے ہیں۔ اس کی اڑی اڑی رنگت دیکھ کر اس نے مزید ستانے کا ارادہ ملتوی کر دیا۔ میں واپس آ جاؤں پھر دیکھنا کیسے تم سے بدلے لیتا ہوں۔ اتنا ستاؤں گا نا کہ کہیں امان نہ ملے گی تمہیں۔ ہولے سے اپنی پیشانی اس کی پیشانی سے ٹکرائی۔ اس کی جان میں جان آئی، ورنہ تو اس کے انداز سے اسے ڈر لگ رہا تھا۔ اس نے ایک استحقاق بھری نظر ڈالی اور پھر اٹھ کھڑا ہوا۔ اگر مزید رکتا تو شاید خود پہ اختیار کھو بیٹھتا۔ میں جاؤں؟ اجازت طلب کی۔ اس نے اس بات میں سر ہلایا۔ یار کچھ تو۔ اس نے بے ساختہ نفی میں سر ہلایا۔ اس نے لمبی سانس لے کر منہ پہ ہاتھ پھیرا۔ دن گننا شروع کر دو تم۔ اسے دھمکاتا وہ پلٹ گیا۔ نہ جانے اس پل دل کو کیا ہوا، جگر میں کیسا درد اٹھا کہ آگے بڑھ کے دیا نے اس کی پوچھ سے اپنی پیشانی ٹکا دی اور پھوٹ پھوٹ کے رو پڑی۔ جس شخص کو دیکھے بنا صبح نہیں ہوتی تھی وہ اس سے بہت دور جا رہا تھا۔ چند لمحوں کی جدائی دل کا بوجھ بن جاتی ہے، اور وہ تو بہت سارے دنوں کے لیے جدا ہو رہا تھا۔ بازو سے پکڑ کر نوشیروہ نے اسے مقابل کھڑا کیا۔ دیا سنو یار، میں کوئی ہمیشہ کے لیے جا رہا ہوں۔ یہ جدائی کے پل تم پہ بھاری ہوں گے تو مجھ پہ آسان کیسے ہو سکتے ہیں؟ اسیر محبت تو میں بھی ہوں نا۔ تمہارے ساتھ تو سب ہوں گے جبکہ وہاں میں اکیلا ہوں گا۔ وہ اسے سمجھا رہا تھا۔ اس طرح روتی رہی تو بالکل ختم ہو جاؤ گی۔ آئینہ دیکھا ہے تم نے؟ 4 دن میں یہ حال ہے محترمہ کا، نہ جانے 2 سال کیسے گزارو گی؟ وہ اس کی بات سن کب رہی تھی، وہ تو بس روئے جا رہی تھی۔ اسی اسنا میں نوشیروہ کا سیل فون بجنے لگا۔ ایئرپورٹ سے بلال نے کال کی تھی۔ وہ چند ایک بات کر کے اس کی طرف متوجہ ہوا۔ اب تو ایئرپورٹ سے بھی کال آ گئی۔ ان خبیث کزنز نے سب کو بتا دیا کہ میں یہاں تمہارے پاس ہوں۔ میں بھی چلوں تمہیں سوئی آف کرنے؟ سر اٹھا کر پوچھ رہی تھی۔ اس نے نفی میں سر ہلاتے پیشانی پہ آئے بالوں کو اوپر اٹھایا۔ تم وہاں رہیں تو میں کبھی نہیں جا پاؤں گا۔ پھر تم جاؤ۔ اس نے شہادت کی انگلی سے پلکیں خشک کی۔ تم رو گی تو نہیں؟ آنکھیں لفظوں پہ بھیگنے لگی۔ اس نے مسکراتے ہوئے سر نفی میں ہلایا۔ اوکے زندگی، جلد ملوں گا تم سے۔ پیشانی پہ بکھری لٹوں کو اوپر اٹھاتے جھک کر پیشانی کو نرمی سے چھوتے اس نے پہلا حق استعمال کیا۔ وہ لڑکھڑا گئی۔ آئی ول مسنگ یو ٹاٹا۔ اپنے مخصوص انداز میں اس کا گال تھپتھپا کر کی چین جیب سے نکالی نوشیروہ۔ وہ اس کے پیچھے دروازے تک آئی۔ کہو جانے نوشیروہ، اس کی شوخی پہ وہ مشکل بولی، اپنا خیال رکھنا اور کچھ کہو گی نہیں؟ مثلاً فرنگیوں سے دور رہنا وغیرہ وغیرہ۔ وہ شرارت سے چھے رہا تھا۔ تم ان کے قریب تو جا کے دکھاؤ، دانت پیس کر اپنے مخصوص انداز میں بولی نوشیروہ کا زندگی سے بھرپور کہا تا دیر گونج سا رہا۔ کب کہا ہے تمہیں وفا کرنا؟ ہو سکے تو کبھی ملا کرنا۔ ریڈیو فل والیوم میں چل رہا تھا۔ ندیہ زور سے دروازہ کھول کر اندر داخل ہوئی۔ اس کے انداز پر وہ بھنا گئی۔ انسانوں والے انداز نہیں اپنا سکتی تم۔ اپنی دلچسپی میں مخل ہونا اسے سخت گراں گزرا۔ سحرینا بجو کی کال ہے، جا کر فون سن لو پہلے، بعد میں مجھ پر ریسرچ کرنا۔ تسخیر کو اپنی طرف سے کھا جانے والی نظروں سے دیکھتے پا کر وہ بولی اور کمرے سے نکل گئی۔ سحرینا کی کال کا سن کر دوپٹہ لیے بنا اس نے فون کی طرف دوڑ لگا دی۔ ہیلو، السلام علیکم۔ سماعت سے وہی نرم مترنم صدا ٹکرائی تو تسخیر ایکسائٹڈ ہو گئی۔ سحرینا تو مائی گاڈ یار، مجھے بالکل یقین نہیں آ رہا۔ اس کی آواز میں نمی گھل گئی۔ یہ میں ہی ہوں، یقین کر لو۔ سحرینا کی آواز بھی پرنم تھی۔ یاد آ گئی میری شکوہ؟ تسخیر کے لبوں پہ مچلایا۔ 2 سال سے زیادہ عرصہ بیت گیا اور تجھے اب میری یاد آ رہی ہے، بجائے اس کے کہ تو گھر آتی خالی خالی فون۔ گھر آؤں گی تو لتے لے لینا، لیکن کیسے آؤں؟ تمہارا گھر میں نے دیکھا نہیں ہے۔ پرانے گھر گئی تو خبر ہوئی تم لوگ کہیں اور شفٹ ہو گئے ہو۔ تمہارا شکوہ بجا ہے، لیکن جانے کیوں ایسا ہوا ہمارے ساتھ؟ کبھی سوچوں تو افسانہ لگتا ہے۔ اس کا لہجہ کھویا کھویا تھا۔ ہم ہمیشہ ساتھ رہے، ایک دوسرے کے دکھ سکھ سے آشنا رہے، مگر 2 سال نہ جانے کیسے بیت گئے۔ ساری غلطی تمہاری ہے۔ نہ تم کینگری جاتی نہ ہم بچھڑتے۔ جدائی کی زہر بجھی تلوار کے گھاؤ کی کثر سحرینا کے لہجے سے عیاں تھی۔ میں خود کو اپنی مرضی سے گئی تھی۔ دادو چاچو کے پاس کینگری میں ہوتی تھی۔ دادی کی طبیعت خراب ہو گئی، انہیں فل ٹائم کسی کی ضرورت تھی۔ چاچو اور چاچی ہسپتال کے باعث کم ہی ٹائم دے پاتے تھے۔ پاپا اور ماما نے چاہا کہ دادی پاکستان آ جائے، مگر انہیں چاچو سے بہت محبت تھی۔ چھوٹے اور لاڈلے بیٹے جو تھے، بابا کے کہنے پہ مجھے ان کی تیمارداری کے لیے جانا پڑا۔ سال بھر مجھے وہیں رہنا پڑا۔ دادی کے انتقال کے بعد میں لوٹ آئی۔ نئے گھر میں شفٹ ہونے کے بعد تمہارے گھر گئی تو پڑوس سے معلوم ہوا فضاپی کی شادی کے بعد تم نے وہ گھر چھوڑ دیا۔ تسخیر نے شکوہ کیا۔ ان 2 سال میں کافی تبدیلیاں رونما ہوئی ہیں۔ فضاپی کی 1 سالہ بیٹی ہے۔ آپی کی شادی کے بعد تم کہاں ہو؟ تسخیر لمحوں میں سب جان لینا چاہتی تھی۔ خالہ کے پاس ہوں۔ میں فضاپی جتنی بہادر نہیں ہوں کہ اکیلے رہ سکوں۔
ऐसी बहादुरी बेवकूफ़ी के ज़ुमरे में आती है। कैसा बिहेवियर है खाला की फैमिली का, तो खुश है वहाँ। उसके लहजे की फ़िक्रमंदी ने सहरीना का सिर खून बढ़ा दिया। फैमिली में लोग कितने हैं, खाला, खालू, मैं और अतमाश। पिछले दिनों इतनी परेशानी रही कि मैं पता नहीं कर पाई कि तुम कैंगरी से लौटी या नहीं। खाला के घर शिफ्ट होने के बाद गई तो तुम लोग भी मकान तब्दील कर चुके थे। वो तो इत्तेफाक से शॉपिंग सेंटर में तुम्हारी फूफो मिल गई तो उनसे मैंने तुम्हारा नंबर ले लिया। थैंक्स गॉड हमें राब्ता तो हुआ। तस्वीर ने तशक्कुर भरी सांस खारिज की। 2 साल के तवील वक्फे के बाद दो दोस्तें एक हो गई थी। ग्रेजुएशन तक दोनों का खुशगवार साथ रहा। दोनों के घरों के माबेन फासला खासा था। सो आना जाना कम ही होता। मुलाकात तो स्कूल कॉलेज में ही हो जाती थी। फिर वो वक्त भी आया जब दोनों जुदा हो गईं। आज एक बार फिर वो दोनों मिल गई थी। अभी क्या कर रही थी? इरज को सुन रही थी। तू अभी तक उसे सुनती है? सहरीना को हैरानी हुई। एक वक्त था कॉलेज का, दोनों ज़ोको शौक से उसका प्रोग्राम सुनती थी। अब भी उससे कांटेक्ट है? सवालात करके दोनों 2 सालों को लम्हों में समेट लेना चाहती थी। 2 बच्चों के अब्बा से क्या कांटेक्ट करना। उसकी शादी हो गई है। मैं जब कैंगरी में थी तब उस हरजाई ने शादी कर ली, वरना जाकर मैं निकाह के वक्त कहती ये शादी नहीं हो सकती। वो हंस पड़ी थी और उसकी हंसी में कांच की किरचियाँ महसूस करके सहरीना हैरान रह गई। तस्खीर अंदर के खौफ ने लबों से निकलते जुमलों को खा लिया। उसने खुद ही एतराफ़ कर लिया, हाँ यार खबर ही ना हुई। कब वो ज़िंदगी बन बैठा, बिना देखे बिना मिले, फ़कत आवाज़ के सफ़र ने असीर कर लिया। उसे तो खबर ही ना होगी क्यों कोई उसके लिए जान से जाने को तैयार है। अजीब लोदता लहजा था। सहरीना को उसे समझाना मुश्किल लग रहा था। मोहब्बत समझाने से कब समझती है, रोकने से कब रुकती है, ठहराने से कब ठहरती है। ये तो नदी की तरह बहती चली जाती है, किसी रुकावट को खातर में नहीं लाती। मोहब्बत ऊंच नीच नहीं देखती, हस्ब नस्ब के झमेलों में नहीं पड़ती, दूरों पास के जवास को नहीं मानती। इसकी मौजूदगी से इन्हें हराफ करके इसे दामन नहीं चुराया जा सकता। उसने फ़ोन बंद करके वॉल क्लॉक की सिम देखा और मामा के पास बैठकर मटर के दाने निकालने लगी। किसका फ़ोन था? उन्होंने गुफ्तगू शुरू की। सहरीना की कॉल थी। कैसी है वो? अच्छी है। तुम क्यों उदास हो? मामा ने फिक्रमंदी से उसका चेहरा देखा। सहरीना के बारे में सोच रही थी। कभी खुद को उसकी जगह तस्वुर करूं तो इसकी हिम्मत को सराहने को जी चाहता है। कुछ लोगों की किस्मत कितनी अजीब होती है मामा। सहरीना 8 साल की थी जब उसकी मामा चल बसी। वो क्लास 8 में आई तो बाबा कैंसर जैसे मोजी मर्ज में मुब्तला होकर ज़माने के रहम करम पे 2 बेटियों को छोड़ के फ़कत 2 बहनें एक दूसरे का सहारा थी। फिज़ापी की सिलाई कढ़ाई और अंकल की कलील पेंशन से घर का गुजर बसर हो रहा था। फिज़ापी ने सहरीना को ग्रेजुएशन भी करवाया। उनकी हिम्मत काबिले दाद है। उनकी शादी हो चुकी है, रब उन्हें खुश रखे। सहरीना आजकल खाला के घर रह रही है। कुछ लोगों की ज़िंदगी दुखों से इबारत होती है। सहरीना भी उन लोगों में से है। उसका अफसुर्दा लहजा मामा को बोलने पे मजबूर कर गया। जिसने पैदा किया वो हमसे बेनियाज नहीं है। उसने दुख के बादल बरसाए हैं तो सुख की हवा भी चलाएगा। गम खुशी दोनों हमारी ज़िंदगी का हिस्सा है। गम आजमाइश का दूसरा नाम है। ज़रूरत इस अमर की है कि हम खुद अपने इर्द गिर्द से खुशियाँ इकट्ठी करें। खुशियाँ इकट्ठी करने में बाज़-औक़ात हम गम को मेहमान ठहरा लेते हैं, मगर ऊपर वाला बेनियाज नहीं है। वो गम के बाद कोई बड़ी खुशी दान करता है, जिसे पाकर गुजरा गम इस खुशी के मुकाबिल छोटा लगता है। अल्लाह ने सहरीना के लिए भी किसी बड़ी खुशी का इंतखाब कर रखा होगा और किसी ख़ास वक्त वो इस खुशी उसके नाम कर देगा। मामा की बातों ने उसकी उदासी दूर कर दी। वो फराग दिली से मुस्कुरा दी। अतमाश आ गया बेटा। खालू बाहर से भी लौटे थे। सिंक पे हाथ धोते हुए इस्तफसार किया। जी खालू। वो गिलास में पानी उंडेल रही थी। खालू ने अपनी अपनी कुर्सियां संभाली। इसी असना में गिरबान के बटन बंद करता वो चला आया। वाइट कुर्ता और ब्लैक जीन्स में वो शानदार लग रहा था। कुर्सी खींच कर वो भी बैठ गया। क्या पकाया है? वो प्लेट सीधी करते बच्चों की तरह इश्तियाक से डोंगे में झांकने लगा। खाने के मामले में वो बड़ा चूजी था। जो भी होगा तुम्हारी पसंद को मद्देनज़र रख कर पकाया होगा। सहरीना ने, क्योंकि हम सब तो सबर शुक्र के साथ हर चीज़ खा लेते हैं, तुम ही शोर मचाते हो। और ये बताओ देर क्यों हुई? आज कुछ अहम मीटिंग रखी थी इसलिए देर होगी। कितनी जान मारोगे तुम? एक दिन की मेहनत से सब ठीक नहीं हो जाएगा। लूटने वाले 1 मिनट में लूट लेते हैं। इन्हें एक लम्हे को भी ये ख्याल नादम नहीं करता कि उसके पीछे कितनी रातों का चैन और दिन की मेहनत सर्फ हुई होगी। खाला अफसुर्दा हो गई। खालू अपनी जगह चोर बन गए कि पिछले साल उन्होंने अजीज़ नामी शख्स को बतौर पार्टनर बिजनेस में शामिल किया था, मगर वो कमाल धोखे बाज शख्स सारे रुपए लेकर फरार रफू चक्कर हो चुका था। रिपोर्ट दर्ज कराई गई, मगर गई दौलत कब हाथ आती है। जीना दोबर हो गया था। बिज़नेस ख़त्म करने की नौबत आ गई। खाला ने पुराने वक्तों का तमाम जेवर बेचकर इस बिज़नेस को बचाने की सही की। बिज़नेस तो अपना रह गया, साख बुरी तरह मुतासिर हुई। अतमा आज दिन रात कंपनी की साख बहाल करने की कोशिश में लगा हुआ था। उसकी शबाना रोज़ मेहनत रंग लाने लगी थी। बड़े बड़े कॉन्ट्रैक्ट एक बार फिर मिलने लगे थे। तुम्हें बोलना कब आएगा? अब उसकी निगाह सहरीना पे थी। जी। वो खामोशी से उनके मबेन होती गुफ्तगू सुन रही थी। उसका एकदम से अपनी तरफ मुतवज्जा हो जाना
اور پھر عجیب سے سوال اسے استجاب نے آن گھیرا۔ 2 سال ہو گئے تمہیں اس گھر میں آئے، مگر انداز پہلے روز والا برقرار ہے۔ ہماری گفتگو میں حصہ نہیں لیا جاتا تم سے۔ اس کا لہجہ اس کی سمجھ سے باہر تھا۔ یہ گلا تھا، یہ آرڈر؟ وہ ناسمجھ انداز میں کہہ اٹھی۔ میں کیا بولوں؟ نفی میں سر ہلاتے اتماش نے اسے گھورا۔ تم چائے پلاؤ۔ وہ چپ چاپ اٹھ گئی۔ کیا مشینی لڑکی ہو، کبھی تو انکار کر دیا کرو، ہر وقت حکم کی تعمیل اچھی نہیں لگتی۔ پتہ نہیں کیسا تھا وہ بری پھنسی تھی۔ بیچاری نے خالہ کی طرف دیکھا، انہیں اس پر ترس آ گیا۔ کیوں پیچھے پڑے رہتے ہو اس کے، ہر بات میں اعتراض کرتے ہو؟ اس نے جواب میں کیا کہا وہ کچن کی طرف جاتے نہ سن سکی۔ نوشیروہ غزنوی جاتے سمے چین، سکون، مسکراہٹ سب اپنے سنگ لے گیا تھا۔ کئی روز تو دیا بلائی پھرتی رہی، گھنٹوں نوشیروہ غزنوی کے کمرے میں گزارتی۔ ایک شخص کے نہ ہونے سے اس کی زیست بے رنگ ہو گئی تھی، اس کی جدائی سبھی کو کھل رہی تھی، مگر وہ یا تو جیسے دنیا سے کٹ کے گھر کی ہو کر رہ گئی۔ کسی کے سمجھانے کا اس پہ اثر نہ ہوا تو جیا نے نوشیروہ کو شکایتی فون کھڑکا دیا۔ جواب میں ڈھیروں چاہت کے ساتھ اس نے اشعار SMS کیے تھے۔ بیچارگی کا اپنی تماشا تو مت کرو، ہنسنا محال ہی سہی، رویا تو مت کرو۔ آنگن میں آؤں گا کبھی میں چاندنی لیے، اس انتظار میں رات بھر جاگا تو مت کرو۔ کہتے ہیں مجھ سے لوگ کہ تم ہو بجھی، یہ کیا ستم ہے، عشق کو رسوا تو مت کرو۔ تم کو ہے مجھ سے پیار بہت جانتا ہوں میں، لیکن اداس رہ کے یہ چرچا تو مت کرو۔ محسوسات پہ جبر آسان نہیں، مگر وہ اس کے کہے کا مان رکھنے لگی۔ اس نے خود کو سنبھال لیا تھا۔ چھٹی کا دن تھا، ناشتہ سب دیر سے ہی کرتے تھے۔ ناشتے کے برتن دھو کر وہ دوپہر کے کھانے کی تیاری کر رہی تھی۔ دفعتاً ڈور بیل بجی۔ تم رہنے دو، میں دیکھتا ہوں۔ وہ کچن سے نکل رہی تھی جب اتماش زئی صوفے سے اٹھ کر دروازہ کھولنے چلا گیا۔ السلام علیکم۔ حسب عادت اتماش زئی نے دروازہ کھولتے ہی سلام کیا۔ باہر بائک کھڑی تھی جس سے ایک لڑکا اور ایک لڑکی اترے۔ وعلیکم السلام۔ لڑکے نے مصافحہ کیا۔ خالہ یہی رہتی ہیں؟ یہ خالہ کا گھر ہے جی؟ لڑکی کے عجیب و غریب سوال پہ جہاں لڑکا سر پہ ہاتھ رکھ گیا وہی اتماش زئی اسے متفکر نظروں سے دیکھ رہا تھا۔ سر ایکچولی لڑکا گویا ہوا تھا کہ سہرینا سیڑھیاں پھلانگ کر دروازے تک پہنچی۔ تسخیر سہرینا ہے، ایک چیخ سہرینا نے ماری اور دوسری تسخیر نے۔ پھر دونوں نے سورج سے دوریاں پاٹ لیں۔ وہ دونوں ایک دوسرے کو دیکھتے نظروں ہی نظروں میں مسکراتے ان کی گرم جوشی ملاحظہ فرما رہے تھے۔ میرا خیال ہے ہم ایک دوسرے سے خود متعارف ہو جائیں، کیونکہ فارمیلٹی کے کوئی آثار نظر نہیں آ رہے۔ میں اتماش زئی ہوں، سہرینا کا کزن، اور میں اجود ہوں، آپ کی محترمہ کزن کی فرینڈ کا بھائی۔ اتماش اور اجود ڈرائنگ روم میں بیٹھ گئے تو وہ سہرینا کے ساتھ کچن میں چلی گئی۔ تم یہاں کہاں آ گئی؟ آرام سے اندر بیٹھو نا، تب تک میں تمہاری توازہ کے لیے کچھ تیار کر لوں۔ میں یہیں ٹھیک ہوں، وہ جواب دینے ہی لگی تھی جب خالہ ادھر آ نکلی۔ کون آیا ہے سہرینا؟ میں ہوں خالہ، تسخیر۔ وہ خود ہی آگے بڑھ کے بولی تو وہ مسکراہٹ نہ روک سکی۔ اسے تعارف کروانے کی ضرورت نہیں تھی، وہ گھنٹے بھر خالہ سے باتیں بگاڑتی رہی۔ تم میری دوست ہو یا خالہ کی؟ اسے برداشت نہ ہوا۔ بڑی پیاری بچی ہے، تم نے کبھی ذکر نہیں کیا سہرینا، خالہ شکوہ کر رہی تھی۔ تسخیر فرضی کالر جھاڑ رہی تھی اور وہ سوچ کے رہ گئی۔ آپ کے احسانوں کے بوجھ تلے دبی ہوں خالہ، ہر پل اس احسان کو چکانے کے لیے جوڑ توڑ کرتی رہتی ہوں۔ جب میں خود کو اس گھر میں اجنبی محسوس کرتی ہوں تو خود سے جڑے لوگوں کا ذکر کیوں کروں؟ اجود جا چکا تھا، تسخیر کو ڈراپ کرنے کی ذمہ داری خالہ نے لے لی۔ خالہ نے بس دیر اصرار انہیں کچن بدر کیا اور خود لنچ تیار کرنے لگی۔ دونوں کہتی رہیں کہ وہ کام کے ساتھ باتیں بھی کرتی رہیں گی، مگر خالہ نے ایک نہ سنی۔ یار تیرا کزن تو جی بھر کے ہینڈسم ہے۔ وہ اس کے بیڈ پہ تکیہ دبوچے اشتیاق سے گویا تھی۔ اس نے بے ساختہ اسے گھورا۔ خدا را ان مشکوک نگاہوں سے نہ گھور، ہم پہلے ہی دل کی بازی ہار بیٹھے ہیں۔ بدتمیز نہیں ہو گئی تو؟ اس کی رکی سانس بحال ہوئی۔ اور بہت سنجیدہ نہیں ہو گئی تو؟ وہ اسی کے انداز میں بولی۔ میں جب کبھی اس سچویشن پہ کہانی پڑھتی ہوں تو پتہ ہے بے ساختہ دل چاہتا ہے کاش کچھ ایسا ہو جائے اور میں بھی بڑھیا بستر سمیت کسی پھپھو خالہ یا تایا کے گھر رونق بخشوں اور پھر وہیں سے ایک سنسنی خیز کہانی کی شروعات ہو۔ وہ ایڈونچرز کی شوقین ایسی ہی عجیب و غریب خواہش بیان کر سکتی تھی۔ آسائش میں پلنے والی کو زمانے کے سرد گرم کا اندازہ نہیں تھا۔ ایسی بات نہیں کرتے تسخیر، اپنا گھر جیسا بھی ہو اپنا ہوتا ہے، ملکیت کا احساس ہر پہر ساتھ ہوتا ہے۔ یہاں سب مجھ سے محبت کرتے ہیں، مگر ہر کام کرتے ہوئے مجھے ہمیشہ خوف محسوس ہوتا ہے، جیسے گلاس ٹوٹ گیا تو کہیں خالہ کچھ کہہ نہ دیں، جبکہ اپنے گھر میں کوئی پرواہ نہیں ہوتی کہ بھئی ٹوٹنے کی چیز تھی ٹوٹ گئی۔ میری ہر ضرورت پوری ہو جاتی ہے، میں دن بدن احسانوں کے بوجھ سے دب رہی ہوں۔ اپنوں کی محبت احسان نہیں ہوتی۔ تسخیر بے ساختہ کہہ اٹھی۔ خالو دوست کے گھر سے آگے دونوں نے مل کر میز پر کھانا لگا لیا۔ اتماش زئی بالوں میں انگلیاں چلاتا اسٹڈی سے برآمد ہوا۔ سہرینا کی نظریں سرد سے رخ بدل گئیں، مگر تسخیر کی نظروں سے اس کی ادا مخفی نہ رہ سکی۔ کھانے کے بعد وہ اس کے کمرے میں چلی گئی۔
अब बताओ क्या मामला है, क्या मतलब? सहरीना ने पूछा। वही चुपचाप सा लहजा, वही बेचैन सी हलचल, वही सखियों से कतराना, वही कहने से कुछ डरना। सभी आसार कहते हैं तुम्हें उससे मोहब्बत है। तस्वीर के नज़म पढ़ने पे वो सटपटा के रुख फेर गई। दिल का चोर शोर मचाने लगा। कब हुआ ये हादसा जिसे ज़माने ज़द-ए-आब में मोहब्बत कहते हैं? चंद घंटे में उसने हर चीज़ का असर-ए-नौ जायज़ा लिया। कौन सा हादसा? उंगलियां चढ़ाते उसने बेनियाज नजर आने की भरपूर कोशिश की। जान गई हूँ तुम हालांकि मोहब्बत को एहसान गर्दाती हो। बेलौस मोहब्बत एहसान नहीं होती, और मैंने हाला समेत हर फर्द को तुमसे बेलौस मोहब्बत करते देखा है। तुम अपनी सोचों से भागना, झूठ बोलना छोड़ दो। तुमको मोहब्बत हुई है, मगर मैंने महसूस किया है तुम खुद को मुजरिम तस्वर करती हो। तुम दोनों ने शादी करनी है तो क्या ही अच्छा हो कि तुम दोनों एक दूसरे के हम सफ़र बनो। इसमें बुराई क्या है? तुमने ज़हन और दिल में अतमाश को ज़बरदस्ती तो जगह नहीं दी ना। उसने भी कुछ कहा, इजहार किया। उसके डरे सहमे अंदाज से जान गई थी कि मोहब्बत यकतरफा है। तभी सवाल किया। हस्ब आदत उसने बिनफ़ी में सर हिलाया। मुझे उम्मीद है यकीनन कोई एक लम्हा अतमाश के दिल पे भी दस्तक देकर उसके जज्बात को बेदार करेगा। मैं इसे एक लम्हे के लिए दुआ मांगूंगी, उसने खलूस से कहा। बोरिये से बचने के लिए दिया ने इवनिंग आर्ट स्कूल में एडमिशन ले लिया और एक अच्छी खासी मसरूफियत उसके हाथ लगे। रंग ब्रर से खेलना उसे अच्छा लग रहा था और दिल भी जैसे बहलने लगा था। पहली पेंटिंग उसने नौशेरवा गज़नवी की बनाई। पेंटिंग मुकम्मल होने के बाद उसने भरपूर नज़रों से उसके अक्स को देखा। मोहब्बत के जवाब में मोहब्बत मिले तो दिलों की बस्ती पे जन्म लेने वाला पौधा तेज़ी से अपनी जड़ें मजबूत करते हैं। लैपटॉप सिस्टम उसके पास था। अक्सर वो चैटिंग करता था। दिन भर भी में अनगिनत SMS करता। उसकी मोहब्बत की शिद्दत का उसे ठीक ठाक अंदाज़ा था। न्यू ईयर पे उसने कार्ड और गिफ्ट वसूल किया तो दिल मगरूर होने लगा। सात समुंदर पार रहकर भी वो हर पल उसके नज़दीक था। पेंटिंग क्लास ऑफ हुई तो परस में अपनी चीज़ें डालने लगी। नाज़िश उस तक आई, दिया क्या मैं तुम्हारे साथ चल सकती हूँ? एक्चुअली मेरे भाई आज मुझे लेने नहीं आएंगे। तुम्हारा घर तो इसी साइड है, हम दोनों वॉक करते हुए चलते हैं। श्योर। पर्स कंधे पर लटकाते वो उसी के संग कदम उठा रही थी। पेंटिंग क्लास में नाजिश पहली लड़की थी जिसने पहले रोज़ उससे कहा था कि आप मुझसे दोस्ती करेंगी। मैं दुश्मनी तो किसी से नहीं करती, तुमसे भी दोस्ती कर लेती हूँ। उसने मुस्कुराकर हाथ बढ़ाया जिसे नाजिश ने थाम लिया। आर्ट स्कूल से निकल कर अब वो मेन रोड पे आ गई। तुम्हारे घर में कितने मेंबर्स हैं दिया? वॉक करते नाजिश ने यूं ही बरसबीले तक का इस्तफसार किया। ज़ाती बातें उनके मबीन आज तक नहीं आई थी। दादाजी हमारे घर के सरबराह हैं, नहायत ही मुशफिक और मेरे बेहतरीन दोस्त हैं। दादी जी का इंतकाल इस वक्त हुआ जब मैं 12 बरस की थी। ताऊ जी और पापा पक्के बिजनेसमैन हैं। घर पे हो तो ऑफिस का सामान लगता है। ताई और मामा हाउस वाइफ हैं। ताऊ जी और ताई की एक बेटी और एक बेटा है, और मैं अपने वालिदैन की इकलौती औलाद हूँ। अल्लाह का शुक्र है हमारा घराना रिवायती चपकलर से पाक है। तुम अंगेज हो, मेरी आधी शादी हो चुकी है, उसने मुस्कुराकर बताया। खुद से जुड़ा शख्स तस्वर के पर्दों पर लहरा गया। मतलब मनकूहा हूँ अपने तायाजाद की। ओह, फिर रुखसती कब हो रही है? एक घर में रहते तुम्हारा कज़न रुखसती पर जोर नहीं दे रहा। उसकी बात पर वो बेसाख्ता मुस्कुरा दी। अगर वो घर में होता तो कब की हो चुकी होती रुखसती। मोहतरम पेंसिल्वेनिया यूनिवर्सिटी की किस्मत ख़राब करने गए हैं, जवाबन शोखी से गोया हुई। तुमने उसे मना नहीं किया, रोका नहीं। उसका दरीना ख्वाब था पेंसिल्वेनिया से MBA की डिग्री लेना। फिर मैं उसके शौक़ की राह में क्यों आती? तुम निरी बुद्धू हो, तुम पेपर नहीं पढ़ती। एजुकेशन और जॉब तो फ़कत बहाना होता है। असल में तो दायरे गैर में मर्दों को खुलकर खेलने का मौका मिलता है, वरना हमारे मुल्क में पढ़ाई नहीं होती या जॉब नहीं मिलती। मेरी मानो उसे वापस बुला लो। देर होगी तो मगरिब की चकाचौंध से उसकी आंखें चुंधी आ जाएंगी और तुम उम्र भर रोती रहोगी। नाजिश की हर हर्फ से तलखी टपक रही थी। हर इंसान एक जैसा नहीं होता नाजिश। उसकी बातें सख्त नागवार गुजरी। कीचड़ भरी राह गुजर से सोचते हुए गुजरना के कपड़े आलूदा नहीं होंगे, मुज़हक्का खेज बात लगती है। उसका अंदाज इस्तेज़ाइया था। तुम खुद ही सोचो, जहाँ जगह जगह दावतें गुनाह देती लड़कियाँ हों, वहाँ कोई शख्स क्यों कर पाक साफ रह सकता है? निगाह के सामने मौजूद मर्द चोरी से इज्तनाब नहीं करते। फिर तुम्हारा कज़न तो तुमसे बहुत दूर है, तुमको उसके शब रोज़ की क्या खबर? दिया उसे चुप करने का सोचती रह गई और वो बोलती रही, हत्ता कि घर आने पे वो हाथ हिलाती अपनी गली में मुड़ गई। दिया धीरे धीरे कदम उठा रही थी, मगर पैरों में बना बोझ आन गिरा। नाजिश की बातें, दायरे गैर के बेहिजाब नज़ारे, बेनामो निशान जन्म लेते बच्चे, दिल में इस्तराब उतर गया। मोहब्बत जितनी शदीद होती है, इतना ही शदीद खौफ मोहब्बत के बिछड़ जाने का होता है। मोहब्बत की झील पे डर का पत्थर आ गिरा था और साकिन झील में इर्ताज पैदा हो गया। मुसलमान पाकिस्तानी अहमद वकार को उसकी अंग्रेज़ बीवी जूलिया स्मिथ ने कराची से ढूंढ निकाला। अहमद वकार गमे रोज़गार के लिए अमेरिका गया था। ग्रीन कार्ड के हसूल के लिए उसने जूलिया स्मिथ से शादी की, जिससे उसके 3 बच्चे हैं। एक दिन बिना बताए वकार
احمد وقار پاکستان چلا گیا۔ جولیا اسمتھ نے 2 سال انتظار کیا۔ جب احمد واپس نہیں آیا تو جولیا نے امریکی کونسل سے رابطہ کیا۔ احمد وقار نے پاکستان آ کر شادی کر لی تھی اور اس کی دوسری بیوی سے ایک بیٹا ہے۔ جولیا نے احمد وقار کے خلاف کیس دائر کر دیا۔ خبر پڑھ کر اس کا دل بند ہونے لگا، دل میں وہ بال اٹھتا محسوس ہوا۔ اگر احمد وقار کی جگہ نوشیروان غزنوی ہو تو اللہ نہ کرے۔ وہ جھرجھری لے کر ٹہلنے لگی، بے چینی حد سے سوا ہو رہی تھی۔ پینٹنگ کلاس میں بھی اس نے نازش کو بات کرنے کا موقع نہیں دیا۔ اپنی چیزیں سمیٹ کر تیزی سے نکل گئی۔ نہ جانے کیسا ڈر تھا جس سے وہ بھاگنے لگی تھی۔ ویلنٹائن ڈے پر نوشیروان غزنوی کی طرف سے ریڈ پھولوں کا بوکے اور سلور گولڈ کی لاکٹ دیکھ کر وقتی طور پر سب بھول گئی۔ لاکٹ میں دونوں کا نام ساتھ ساتھ جگمگا رہا تھا۔ رات کال کر کے وہ اسے خوب تنگ کر رہا تھا۔ میرا نوشیروان ایسا ہو ہی نہیں سکتا۔ سونے سے پہلے اس نے خود کو بھاور کروایا۔ خالہ خالو کے ساتھ اپنے بہنوئی کی عیادت کو گئے تھے۔ چھٹی کا دن تھا، سو اتماش زئی گھر پہ تھا۔ وہ بچوں کے فائنل سیمسٹر کی کاپیاں چیک کر رہی تھی۔ ڈول بل بجی تو دروازہ کھولنے چل دی۔ چوکیدار جانے کہا تھا۔ اجنبی شخص پجیروں سے ٹیک لگائے کھڑا تھا، آنکھوں پہ سن گلاسز چڑھائے ہوئے تھے۔ السلام علیکم، میں رامش ہوں۔ اتماش گھر میں ہے؟ اس نے مجھے گھر بلایا تھا۔ گرم جوشی سے جواب دے کر تعارف کے ساتھ آمد کی وجہ بھی بیان کی۔ اندر آئیے۔ اس کی نظروں سے خائف ہو کر وہ سائڈ پر ہو گئی۔ بیٹھیے۔ ڈرائنگ روم کی طرف اشارہ کر کے اس کے کمرے کی طرف بڑھی۔ وہ بے خبر سو رہا تھا۔ اس نے 2-3 بار تو آواز دی مگر وہ گہری نیند میں تھا۔ اب کہ اس نے ہمت کر کے آہستگی سے بازو دبا دیا مگر کوئی اثر نہ ہوا۔ جھلا کر اس نے ڈریسنگ ٹیبل پہ پاؤں مارا۔ نازک گلدان سجدہ ریز ہو گیا۔ اس کی آنکھ کھل گئی۔ مندی مندی آنکھوں سے وہ سچویشن سمجھنے کی کوشش کر رہا تھا۔ رامش ڈرائنگ روم میں آپ کا انتظار کر رہے ہیں۔ او شیٹ۔ کمبل پھینک کر وہ واش روم کو دوڑا۔ وہ چائے بنانے کی نیت سے کچن میں چلی آئی۔ فریج میں کباب پڑے تھے، انہیں فرائی کیا۔ کیبنٹ سے پیکٹ نکال کر بسکٹ پلیٹ میں رکھنے لگی۔ اتماش فریش ہو کر جا چکا تھا، چائے بھی تیار تھی۔ وہ خود لینے نہیں آیا تو ناچار اس نے ڈرائنگ روم کے دروازے پر دستک دی۔ دروازہ کھلا مگر اتماش کی جگہ رامش کو دیکھ کر وہ 2 قدم پیچھے ہٹی۔ اتماش اسٹڈی میں گیا ہے، لائیے۔ اس نے اپنی خدمت پیش کی۔ ٹرے دے کر وہ اپنے کمرے میں آ گئی۔ اسے رامش پر رہ رہ کر غصہ آ رہا تھا۔ تمہاری تو کوئی بہن نہیں، پھر یہ لڑکی؟ وہ آیا تو رامش پوچھ بیٹھا۔ میری کزن ہے، چائے پی کر اسٹڈی میں ہی کام کر لیتے ہیں۔ ایز یو وش۔ وہ سپ لے کر گہری سوچ میں گم تھا۔ بابا میں ایک اور فیکٹری قائم کرنا چاہتا ہوں۔ رامش سے تو آپ لوگ واقف ہیں، اس نے پارٹنرشپ کی آفر کی ہے۔ رات کافی کے سپ لیتے وہ گویا تھا، جتنی محنت تم کر رہے ہو اور جس طرح پرانی چیزیں اللہ نے ہمیں لوٹا دیں وہ کافی ہیں۔ پارٹنرشپ تو تم رہنے ہی دو، ایک دھوکہ کافی ہے ہمارے لیے۔ خالو سے پہلے خالہ نے اپنا اظہار خیال کیا۔ ایک شخص کے دھوکے کے بعد ہر شخص کو بے اعتباری کی عینک سے دیکھنا کہاں کی دانش مندی ہے۔ اس نے سمجھانا چاہا مگر احتیاط اچھی چیز ہے۔ رامش کیسا ہے؟ نہ تم اسے زیادہ عرصے سے جانتے ہو نہ ہم، اور پھر عمل کا دارومدار نیت پر ہے۔ جسے جو ملنا ہے وہ کسی کی مدد کے بغیر بھی ملے گا۔ اوپر والے نے چاہا تو دوسری کمپنی میں لگ جائے گی۔ ویسے بھی لالچ بری بلا ہے۔ اس نے خالو کا خیال جاننا چاہا۔ تمہاری ماں ٹھیک کہہ رہی ہے بیٹا، دودھ کا جلا چھانچ بھی پھونک پھونک کر پیتا ہے۔ اور تمہاری کیا رائے ہے؟ وہ ساری گفتگو بغور سن رہی تھی جب اس نے اسے متوجہ کیا۔ اس کی رائے کی اہمیت تھی اس کے نظر میں یا صرف خانہ پوری کے لیے پوچھ رہا تھا؟ یہی بہت تھا کہ اس نے پوچھنے کی زحمت کر لی۔ میں بھی خالہ خالو سے متفق ہوں، وہ دھیرے سے بولی۔ تو میں کیوں اختلاف کا پرچم لہراؤں؟ میں بھی آپ سب سے اتفاق کرتا ہوں۔ وہ اٹھ کر سونے چلا گیا۔ وہ تھک کر بیٹھ گئی۔ اتماش زئی کا بیگانہ انداز اسے تھکانے لگا تھا۔ اندر کی آواز دبے تو باہر بھر جاتا ہے شور، اور پھر جیسے سرحد پہ رہتا ہے دشمن ڈٹا ہوا۔ نور کی برتھ ڈے تھی آج کل کے مصروف دور میں جہاں کسی کے پاس وقت نہیں تھا، وہیں ان کی محبت مثالی تھی۔ ان کزنز نے ایک اصول بنا رکھا تھا، بھلے کہیں بھی ہو مگر ہر ایک کی برتھ ڈے پہ اکٹھا ہونا لازم ہے، اور اس اصول کی آج تک پاسداری ہو رہی تھی۔ سارے کزنز موجود تھے۔ نور بلیک سوٹ میں چمکتی پھر رہی تھی۔ دیا اور جیا بھی آئیں تو محفل میں جان پڑ گئی۔ کیک کاٹنے کو سب تیار تھے۔ جب کوریئر سروس سے نور نے پارسل وصول کیا، نور کی چیخ بے ساختہ تھی۔ نوشیروان غزنوی نے گفٹ بھیجا تھا، جتنی حیرانی ہوتی کم تھی۔ سب اس کی کمی محسوس کر رہے تھے۔ اس کا گفٹ بھی آ گیا۔ کزن ہو تو اس جیسا، فرجاد نے سراہا۔ دیا بے ساختہ مسکرا دی۔ وہ جو شخص امریکہ میں رہ کر فرینڈ شپ میں کزن کی برتھ ڈے یاد رکھتا ہے، اس پہ شک کرنا، اس سے متنفر ہونا اسے حماقت لگا تھا۔ ان کے درمیان ایک مضبوط بندھن تھا اور وہ پھر بھی خوف و ہراس میں جکڑی ہوئی تھی۔ یکایک اس نے اعصاب پہ بھاری بوجھ بنتے محسوس کیا۔ پھر نوشیروان کی کال بھی آ گئی تو سب مزید پرجوش ہو گئے۔ بہت چپ بیٹھی ہو دیا، بات کیا ہے؟ ریفریشمنٹ سے فارغ ہو کر وہ ریدا کے پاس آ بیٹھی۔ اس سے کچھ مت پوچھو، یہ سخت رنجیدہ ہے۔ جویریہ قریب چلی آئی۔ رنجیدہ مگر کیوں؟ وہ تحیر سے ریدا کا اداس چہرہ دیکھ رہی تھی۔ لگ ہی نہیں رہا تھا یہ وہی ہنسمکھ سی ریدا ہے جس کے لبوں سے مسکراہٹ نہیں ہٹتی۔ بھینچے لب کے ساتھ وہ کوئی نئی ریدا لگ رہی تھی۔ جویریہ دھیرے دھیرے بتانے لگی۔
ریدا کی بیسٹ فرینڈ نمیرا اپنی کزن کو بہت شدت سے چاہتی تھی۔ اس کا کزن بھی مبتلا عشق تھا۔ وقاص کو امریکہ جا کر پڑھنے کا جنون تھا۔ گھر والوں نے نکاح کروا دیا اور وقاص امریکہ کا سدھار گیا۔ وقاص کا تعلق مذہبی گھرانے سے تھا، مگر امریکہ جا کر اس کے سارے پر پرزے نکلے۔ وہاں کے چاکا چود نے اسے واپس آنے نہ دیا۔ وہ 2 سال کے لیے گیا، 4 سال لگا کر آیا۔ سب اس کے واپس آنے پر خوش تھے۔ نمیرا کی رخصتی ہو گئی۔ 2 ماہ بعد وہ پریگننٹ ہو گئی۔ سب خوش تھے، مگر نمیرا بجھی بجھی رہنے لگی۔ سب اس کی اداسی کا سبب پوچھتے رہے اور اس نے شادی کے محض 4 ماہ بعد خودکشی کر لی۔ کیوں؟ دیا چیخ پڑی۔ نمیرا اور اس کے ہونے والے بچے کو ایڈز ہو گیا تھا اور یہ ایڈز وقاص کے ذریعے اس میں منتقل ہو گیا۔ وہ وقاص سے بہت محبت کرتی تھی، اس لیے اسے لعن طعن نہ کر سکی، اپنے حقوق کسی اور کو دینے پر جی نہ سکی۔ اس نے خاموشی سے خودکشی کر لی۔ وقاص کو یہ سب ڈاکٹر نے بتایا ہے اور اب وقاص بھی چند مہینوں کا مہمان ہے۔ مائی گاڈ! اسے چکر آنے لگے۔ پے در پہ سامنے آنے والے واقعات نے اس کو کسی قابل نہ چھوڑا۔ دماغ سائیں سائیں کر رہا تھا۔ دیا، میں نمیرا کی خالی آنکھیں کبھی نہیں بھول سکتی۔ محبت اعتماد اندھا اعتماد کرنے کی کتنی بڑی سزا ملی اسے باہر جانے والے فراڈ اور کرپٹ ہے۔ ریدا رو پڑی۔ اس کی ذہنی کیفیت خراب ہو رہی تھی۔ جویریہ اسے سنبھالنے لگی۔ وہ ایک لفظ نہ بول پائی۔ قوت مدافعت جیسے دم توڑ گئی تھی۔ گھر آ کر اس کے قدم بے ساختہ نوشیروان غزنوی کے کمرے کی طرف بڑھ گئی۔ کمرہ جو کا تو تھا۔ وارڈروب میں موجود اس کے ایک ایک سوٹ کو چھو کر وہ محسوس کر رہی تھی۔ ریک پر رکھی کتابوں پہ انگلیاں پھیر رہی تھی۔ اس کی نظر سائڈ پہ رکھی گٹار پہ پڑی۔ اسے اٹھا کر جھانے لگی تو تار نے شور مچانا شروع کر دیا۔ مجھے ایسے دل بے اختیار ہو گیا۔ کیا محبت کا انجام ایسا ہی ہوتا ہے؟ وہ شدت سے رو رہی تھی۔ نمیرا کا دکھ اسے رلا رہا تھا۔ تیری محبت سے رہائی کس طرح پائے کوئی، کس قدر مضبوط ہے حلقہ تیری زنجیر کا۔ زندگی فقط پھولوں کی سیج نہیں، کانٹوں کا بچھونا بھی ہے۔ یہ جملہ اسے اس وقت سمجھ آیا جب اس نے شعور کی سیڑھی پہ قدم رکھا۔ وہ اکثر اوپر والے کی بے نیازی پر شکوہ کرنا رہتی۔ ماں، اس لفظ میں ایسا سحر ہے کہ ماں کہتے ہی احساسات سے خوشبو آنے لگتی ہے۔ ابھی اس نے اپنی ماں سے ناز نخرے اٹھوانے تھے کہ اللہ نے انہیں اٹھا لیا۔ وہ کلاس 5 میں تھی جب ماں آنچل چھڑا کر چل پڑی۔ بابا فضا پی اور سہرینا ایک دوسرے کا سہارا تھے۔ بابا کو اماں سے بہت محبت تھی، تبھی تو 3 سال بعد وہ انہیں بے رحم زمانے کی سختیاں جھیلنے کو تنہا چھوڑ گئے۔ اس دن اللہ سے بہت شکوہ کیا تھا اس نے، ایسے میں خالہ اور خالو رحمت کا فرشتہ بن کر آئے۔ زمانے کی اونچ نیچ سمجھا کر ساتھ چلنے پر اصرار کیا، مگر فضا کی خوددار طبیعت ہارے آ گئی۔ خالہ خالو ان سے غافل نہ تھے، برابر خبر گیری کرتے تھے۔ زندگی گزر رہی تھی، فضا پہ کی سلائی کڑھائی اور بابا کی پینشن سے گزر بسر ہو رہی تھی۔ زندگی تو اتنی ظالم ہے کہ بڑے بڑے بہادر ملٹری میں مل جاتے ہیں، وہ تو پھر لڑکیاں تھیں۔ معمولی کھٹکے یا چھت پہ بلی کے چڑھ جانے سے ساری رات آنکھوں میں کٹ جاتی۔ ایسے میں ڈھیروں شکوے ہوتے اس کے پاس۔ کیا ہوتا جو اوپر والا ایک بھائی ہی دے دیتا، کم از کم وہ یوں بے سائبان تو نہ ہوتی۔ راتوں کو جاگ جا کر سلائی کرنے سے فضا پی کی صحت خراب ہو رہی تھی۔ محنت اور مشقت کی چکی انہیں وقت سے پہلے برا کر رہی تھی۔ وہ کسی کی شادی کا جوڑا سیتی تو ان کی آنکھیں نم ہو جاتی۔ حالانکہ دور کے رشتہ داروں میں فضا کی شادی طے ہو گئی، وہ مشکل راضی ہوئی۔ فضا کے بعد اسے حقیقتاً تنہائی کا احساس پاگل کرنے لگا۔ وہ تو شروع سے ہی ڈرپوک اور کم ہمت تھی۔ خالہ نے اسے ساتھ چلنے کو کہا، وہ بنا پسو پیش کے راضی ہو گئی۔ 1 ماہ پلک جھپکتے گزر گیا۔ اس روز سب کھانے کی میز پر بیٹھے باتیں کر رہے تھے جب ایک ہاتھ میں بیگ اور دوسرے ہاتھ سے کوٹ کندھے پلٹ کا ایک شخص داخل ہوا۔ خالہ خالو اتفاق سے ملے۔ وہ ہونک کی طرح سچویشن سمجھنے کی کوشش کر رہی تھی۔ سہرینا، یہ ہمارا بیٹا ہے، اتمہار سے پینسلوینیا سے ڈگری لے کر آج ہی لوٹا ہے۔ خالہ نے اس کی الجھن دور کی۔ اسے بے ساختہ اپنا وہ نخریلا کزن یاد آیا جو ان کے ہاں عید بقرعید پہ بھی نہیں آتا تھا۔ ہمارا کزن، وہ جو غریب رشتہ داروں سے ملنا توہین سمجھتا ہے۔ پل بھر میں اس نے سوچا، وہ لاڈ دکھا رہا تھا اور وہ خود کو اس ماحول میں مس فٹ محسوس کر رہی تھی۔ 1 ماہ میں وہ خاصی بے تکلف ہو گئی تھی، مگر اس ایک پل میں اسے حقیقتاً احساس ہوا کہ وہ اس گھر میں مہمان ہے، اس گھر کا مالک آ گیا ہے۔ خالہ اسے اس سے متعارف کروا رہی تھی اور وہ دیکھ رہی تھی کہ وہ بے دلی سے سن رہا ہے۔ ایک دن اسے گلاس ٹوٹ گیا، وہ ٹوٹے ٹکڑے چن رہی تھی جب وہ کچن میں آ گیا۔ دھیان سے کام کیا کرو۔ ایک نظر اسے اور گلاس کو دیکھتے ہوئے وہ کہہ کر چلا گیا اور اس کی آنکھیں بھر آئیں۔ صاف جتایا گیا تھا، نقصان کر دیا پھوہڑ لڑکی۔ اگلی صبح گلاس کے غم میں اس کی آنکھیں گلابی ہو رہی تھیں۔ وہ سر جھکائے ناشتہ بنا رہی تھی۔ سہرینا، بات سنو۔ وہ ہڑبڑا کر پلٹی اور گرم فرائی پین سے انگلی ٹکرا گئی۔ یس۔ جلن سے آنکھوں میں پانی بھر دیا۔ دکھاؤ۔ اس نے کلائی تھام لی اور انگلی کا معائنہ کرنے لگا۔ احمق لڑکی، وہ کچن کی دراز سے برناول لگانے لگا۔ اس نے ہاتھ کھینچا۔ برناول لگا رہا ہوں، انگلی کھانے کا ارادہ نہیں ہے میرا، جھلا کے سخت لہجے میں بولا۔ وہ مزید سہم گئی۔ نادان لڑکی، خوش رہا کرو۔ سرزنش کر کے وہ چلا گیا، مگر بڑی عجیب بات ہوئی۔ اس کے قدموں کی آہٹ اس کے دل کے آس پاس ہو رہی تھی۔ گھر کی ساری ذمہ داری اس نے سنبھالی۔ اس کی تھکن کے پیش نظر خالہ نے ملازمہ رکھنے کا ارادہ ظاہر کیا۔
मुलाजमा की क्या ज़रूरत है ममा, सहरीना है ना। और किचन में चाय बनाते उसे अपनी हैसियत का इदराक हो गया। वो जो उसे चाहने लगी थी वो उसे मुलाजमा कह रहा था। यतीमों ये सी लड़की जिसे रोटी कपड़ा छत दिया गया था, अगर वो उनके काम करती थी तो क्या कमाल करती थी। एक मुलाजमा यही कुछ तो करती है। उस दिन सब टीवी देख रहे थे। जब वो गुम बैठी अपनी चूड़ियों से खेल रही थी, वो तीनों क्या बातें कर रही हैं उसे खबर न थी, क्योंकि उस वक्त जब अतमाश जई ने उसे पुकारा, सहरीना तुमने कितना पढ़ा है? ग्रेजुएशन किया है। फिर ज़माना सिंपल ग्रेजुएशन की कुछ अहमियत नहीं, आगे पढ़ने का इरादा है या नहीं वो तो अहमियत नहीं है। सुनकर ही अंदर अंदर खोल गई थी। सवाल पर बुरा सा मुंह बनाकर बोली, नहीं। अतमाश जई ने बेसाख्ता उसे देखा। वो नजरें चुरा गई। यूँ फारिग रहने का क्या फ़ायदा? काबिल कदर जॉब तो तुम्हें मिलने से रही। तुम किसी स्कूल में अप्लाई करके देखो। उसके कान के लोहे गर्म हो गए। इन्हें मेरा मुफ्त में रोटी तोड़ना बुरा लग रहा है। यकायक दिल में धुआं सा उठने लगा। फिर उसने जल्द ही स्कूल ज्वाइन कर लिया। उसके दिल में दिन ब दिन ये ख्याल जड़ पकड़ रहा था कि अतमाश जई को उसका वजूद खुलता है, वो उसे बोझ समझता है, मगर हज़ार बेगानेपन के बावजूद उसके दिल में विराजमान था। उसका अंदाज हौसला शिकन होता था। वो इससे सर उठाकर और नज़र मिलाकर बात नहीं करती थी, मगर फिर भी उसे चाहती थी। मोहब्बत यूं ही नहीं होती। मोहब्बत दिल के नहा खानों में छुपाए वो हर दिन मोहब्बत की लज्जत से लुत्फानंदोज़ होती थी। ज़िंदगी यूं ही धीरे धीरे बीत रही थी, मगर रामिश ने पुरसुकून झील में बड़ा सा पत्थर दे मारा। जब रात की नागन डसती है, नस नस में जहर उतरता है, जब चांद की किरणें तेज़ी से इस दिल को चीर के आती हैं, जब आंख के अंदर वही आंसू जंजीरों में बन जाते हैं, सब जज्बे पर छा जाते हैं, तब याद बहुत तुम आते हो। नज़म के साथ नवंबर वाला वाक़या उसने नौशेरवा गज़नवी को ईमेल किया और फ़ौरन ही जवाब मौसूल हुआ। दिया, क्या तुम मुझे वकास के साथ कंपेयर कर रही हो? इस शख्स को उसे जाने का कितना सही दावा था। पल भर में उसकी उदासी की वजह जान गया। क्या मुझे ये कहने की ज़रूरत है कि मैं सिर्फ तुम्हारा हूँ? नहीं दिया, मैं ऐसा कुछ नहीं कहूँगा। हमारे बीच जो खूबसूरत रिश्ता है उसकी बुनियाद इत्मीनान है। तुम्हें नहीं खबर, मगर तुम्हारी ये बेएतबारी मुझे मेरी ही नज़रों में गिरा रही है। नौशेरवा गज़नवी, जिसे तुम 22 बरसों से जानती हो, अब उस पर एतमाद नहीं रहा। लहजा दिल गिरफ्तार था। उसने जवाबन ईमेल किया, बस तुम लौट आओ। कैसी बातें कर रही हो? जहाँ इतना इंतज़ार किया वहाँ थोड़ा और करो। उसने थक कर सेल्फ पटख दिया। उसने पेंटिंग क्लासेज भी छुट्टी ले रखी थी। अजीब वहशत तो बेकरारी मुकद्दर में दर्ज हो गई थी। कमरे में जा बजा नौशेरवा गज़नवी के अक्स को देखते वो गोया था, मेरे एतबार का मान रखना नौशेरवा गज़नवी, वरना मैं वो कर गुजरूंगी जिसका तुम अंदाज़ा नहीं कर सकते। दर्द बांट लेने की जिससे थी उम्मीद मुझे, मेरा दिल दुखाने पे बस वही मामूर है। रामिश की मम्मी ने उसका रिश्ता मांगा था। खाला खालू ने सोचने का वक्त लिया, जबकि एतमाश जई रामिश मिर्तज़ा का हमनुमा नज़र आ रहा था। उसके इसरार पे खाला खालू भी नीम रजामंद नज़र आ रहे थे। तब वो फूट फूट कर रो पड़ी। किससे कहे कि वो रामिश को हम सफ़र नहीं बनाना चाहती? कोई भी तो नहीं था अपना। खाला ने उसकी राय पूछी। वो बेशर्मों की तरह उनके बेटे का नाम नहीं ले सकती थी। वो रो पड़ी। खाला भी चुप हो गई। रात का पहर था, हर सू गहरी खामोशी। खाला खालू की तरफ से मुतमिन होकर उसने अपने और एतमाश के कमरे के बीचों बीच दरवाज़ों को देखा। हिम्मत एक बार फिर मुजतमा की। कई दिनों से जारी कश्मकश से निजात हासिल करने को ज़रूरी हो गया था कि वो खुद उससे बात करती। घर में सभी एक दूसरे से नाराज़ दिखाई दे रहे थे, और ये रामिश की प्रपोज़ल आने के बाद से हुआ था। झिझकते हुए उसने दरवाजे पर दस्तक दी। इस दरवाजे को इस्तेमाल करने की नौबत पहले कभी नहीं आई थी, तभी उसे इंतज़ार करना पड़ा। पता नहीं वो सो गया था या दस्तक का तयन कर रहा था। जनसानिए बाद दरवाज़ा खुल गया। एनी प्रॉब्लम? नागवारी उसके लहजे से अयां थी। मुझे आपसे बात करनी थी। हौसला शिकन अंदाज कमज़ोर कर रहा था। अंदर आ जाओ। उसने दरवाजे से हटकर अंदर आने का मौका दिया। सिस्टर मौन था, गालबन वो काम कर रहा था। कहो। वह कमरे के बीचों बीच खड़ी थी। यहाँ तक आ तो गई, मगर तरतीब दिए अल्फाज भूल गई। उसकी बुरी आंखों ने उसका सारा एतमाद मुतज़लज़ल कर दिया। उंगलियां मरोड़ती, लब कुचलती वो उलझन का शिकार नजर आई। क्या बात है? गहरी नज़रों से देखते हुए उसने इस्तफसार किया। मैं रामिश से शादी नहीं कर सकती। वो बेहद मुश्किल से गोया हुई। लड़कियां अच्छे रिश्तों का इंतज़ार करते हैं और तुम्हारे तेवर ही नहीं मिल रहे। क्या बुराई है रामिश में? वो तिनक के बोला। शादी तो तुम्हें किसी न किसी से करनी ही है, फिर रामिश क्यों नहीं? आपके कदर नरम लहजे में दरियाफ्त हुआ। मैं ये शादी नहीं कर सकती। इस मौजू पर उससे बात करते हुए शर्म भी महसूस हो रही थी। मेरा सवाल अब भी वही है कि क्यों वो उसे घूर रहा था। मैं जवाब देना ज़रूरी नहीं समझती। उसके मुंह से निकल गया। उसका अंदाज गुस्सा दिलाने वाला था। कब तक जब्त करती? तुम रामिश से इसलिए शादी नहीं कर सकती क्योंकि तुम मुझसे शादी करना चाहती हो, है ना? वो सन्नाटे में रह गई। वो फटी फटी आंखों से उसकी आंखों में देख रही थी। क़यामत नहीं आई थी, मगर उसे दरो दीवार घूमते महसूस हो रहे थे। जवाब दो। उसने तो कभी बेखुदी में भी उसका नाम नहीं लिया था। वो उसे बेखबर समझती रही और वो बाखबर निकला। मिस सहरीना, आपसे कुछ पूछा है? बेखबर सर्द लहजा था। नज़रें वजूद के आर पार हो रही थी। उसे लगा
اگر یہ لمحہ بیت گیا تو وہ کبھی اس سے نظریں ملا کر بات نہ کر سکے گی۔ مجروح نہ اسے تعمر کسک میں مبتلا رکھے گی۔ لمحوں میں اس نے منتشر حواسوں کو قابو کیا۔ اس کی کالی آنکھیں اس کی بری آنکھوں میں گڑی تھی۔ خوشگوانی اچھی چیز ہے مگر اس قدر نہیں، مانا آپ خوش لباس خوش شکل ہیں، غرور کا پورا حق حاصل ہے آپ کو۔ آپ بہت سو کے منظور نظر ہوں گے مگر میرے نہیں ہیں۔ رامش سے شادی سے انکاری صرف اس لیے ہوں کہ ابھی میرا شادی کا موڈ نہیں ہے، اور آپ جانے کیا سمجھے بیٹھے ہیں۔ اس کی نگاہوں میں استہزاء کا رنگ گہرا تھا۔ التماش زئی اب اسے بغور دیکھ رہا تھا۔ آپ تک آنے کی وجہ صرف اس رشتے سے انکار تھا، مگر آپ نہ جانے کیا کیا سوچے بیٹھے ہیں جو میرے لیے خاصا حیران کن ہے۔ خیر یہ آپ کا پرسنل میٹر ہے۔ اوکے۔ وہ پلٹ گئی، نگاہوں کے رشتہ لفظوں کے گولے داغ کر رکی نہیں۔ اگر رک جاتی تو شاید اپنا بھرم بھی گنوا دیتی۔ بند دروازے سے پش لگا کر وہ بے آواز رو رہی تھی، اپنی بے قدری پہ، اپنی ہر نصیبی پہ۔ جس شخص کو وہ آتی جاتی سانسوں کے ساتھ چاہتی رہی تھی وہی اس کی ذات کے پرخاشیں اڑانے کو تیار تھا۔ اس کی آنکھوں نے التماش زئی کے خواب دیکھے تھے اور وہی شخص اسے کسی اور کے سپرد کرنے کا خواہاں تھا۔ التماش زئی، تمہیں شوق چرایا ہے نا دوست رشتہ داری کا، رشتہ درد کا رشتہ کیسے بنتا ہے یہ تمہیں اب میں بتاؤں گی۔ آنکھیں رگڑتے ہوئے اس کی ذہنی کیفیت بالکل اچھی نہیں تھی۔ اس کی غیر موجودگی میں سارے موسم گزر گئے۔ ایک اس کے نہ ہونے سے موسم کو کوئی فرق نہیں پڑا، مگر دل کے موسم پہ انتظار آ کر ٹھہر گیا تھا۔ خوف و دھڑکے نے قدم جما لیے تھے۔ وہ ہر بار اسے لوٹ آنے پر اصرار کرتی اور وہ ہر بار سمجھاتا، بلکہ اب تو نوشیروہ غزنوی کو اس پہ غصہ آنے لگا تھا۔ نوشیروہ کی کلاس فیلو کی کزن پاکستان آئی تھی، جس کے ہاتھوں اس نے سب کے لیے گفٹس بھجوائے۔ دیا کو گفٹ سے زیادہ پنک لفافے سے دلچسپی تھی جس پہ دیا کا نام درج تھا۔ نوشیروہ نے یہ لفافہ بطور خاص اس کے لیے بھیجا تھا۔ اس نے لفافہ اٹھایا اور اپنے بیڈ روم میں چلی گئی۔ لفافے سے ڈھیر ساری تصویریں برآمد ہوئیں۔ پچھلے دنوں اس نے فرمائش کی تھی، نوشیروہ اپنی تازہ ترین تصویر بھیجو، میں دیکھنا چاہتی ہوں۔ تم میں کچھ تبدیلی آئی یا تم اب بھی ویسے ہی ہو؟ اس نے ہنستے ہوئے کہا، چند ماہ اور صبر کر لو پھر تو روز دیکھو گی۔ مگر وہ مصر تھی اور اس نے بھیجنے کی حامی بھر لی۔ کافی کلر کی شرٹ اور بلیک جینس میں دونوں باہیں پھیلائے وہ ہنستا مسکراتا کھڑا تھا۔ اگلی تصویر میں نیوی بلو سوٹ میں وہ بے حد پیارا لگ رہا تھا۔ اگلی تصویر میں نوشیروہ کسی لڑکی کے ساتھ کھڑا تھا۔ دوست ہو سکتی ہے؟ لڑکی کی خوبصورتی سے خائف ہوتے دل کے شور کو دبا کر اس نے خود کو تسلی دی۔ ایک تصویر میں وہ نوشیروہ کا ہاتھ تھامے کھڑی تھی، ایک اور تصویر میں وہ دونوں ہاتھ نوشیروہ کی گردن میں حمال کیے ہوئے تھی اور نوشیروہ اس کے چہرے پہ جھکا ہوا تھا۔ ایک اور تصویر میں نوشیروہ اس کے زانوں پہ سر رکھ کے لیٹا تھا۔ دماغ میں چکر چل رہے تھے۔ اس نے جھٹکے سے ساری تصویریں پھینک دی۔ اندر ایک آگ لگی ہوئی تھی، اس کی آنکھوں میں خون اتر آیا۔ وہ اس کی بے وفائی پہ چیخ چیخ کے رونا چاہ رہی تھی، مگر آنسو جم کے نوشیروہ غزنوی کا امیج اس بری طرح ٹوٹا کہ وہ ساکت پڑ گئی۔ بہت فیئر ہونا، ہر کام ڈنکے کی چوٹ پہ کرنے کے عادی ہو، اس لیے سب چھپانے کے بجائے تم نے خود ساری چیزیں مجھے بھیج دیں۔ وہ پاگلوں کی طرح اسے ای میل، فون، ہر جگہ تلاش کر رہی تھی، مگر اس کا کہیں کچھ پتہ نہیں چل رہا تھا۔ روز اپنی خیریت سے آگاہ کرنے والا جانے کہاں گم ہو گیا تھا۔ تسخیر کی شادی اس کی کزن سے ہوگی اور وہ یوگینڈا چلی گئی۔ اس کے دل کی بات دل میں ہی رہ گئی۔ اسے موقع ہی نہ مل سکا کہ وہ خود پہ بیت جانے والا سانحہ اس کے گوش گزار کرتی۔ اسے التماش زئی سے چڑ ہو گئی تھی۔ عموماً وہ اس کا سامنا کرنے سے گریز کرتی۔ کھانا ساتھ کھانا معمول تھا۔ میز پہ بیٹھتی تو اس کی طرف دیکھنے سے پرہیز کرتی۔ رامش کے گھر والے آئے بیٹھے تھے۔ خالہ اس کی رائے پوچھ رہی تھی۔ اس دل کا در کھٹکھٹانا بے وقوفی ہے جہاں محبت بھرے جذبات نہ ہوں۔ التماش زئی کو بھی اس سے محبت نہیں تھی، تبھی تو وہ بڑی فراخ دلی سے رامش کو سونپ رہا تھا۔ اس نے جانتے بوجھتے آگ سے کھیلنا شروع کر دیا۔ اس نے رامش کے لیے ہاں کہہ دی۔ خالہ کتنی دیر اس کا سر سینے سے لگائے روتی رہی تھیں۔ گھر کے لان میں چھوٹی سی تقریب میں منگنی کی رسم پوری کی گئی۔ رامش خوب چہک رہا تھا، جبکہ گلابی لہنگے، میچنگ چوڑی، جیولری اور لائٹ میک اپ میں اس کا سوگوار حسن ہر نگاہ کو ٹھٹکنے پہ مجبور کر رہا تھا۔ رامش نے اس کی انگلی میں رنگ پہنا کر رسم مکمل کر دی۔ کس قدر پیاری لگ رہی تھی وہ، اس کی نظروں میں شام کا منظر لہرا گیا۔ کتنا سوز تھا چہرے پر۔ حزن و ملال کے رنگوں نے ہر گھڑی التماش زئی کو زیادتی کا احساس دلایا تھا۔ اس نے دل پہ جبر کر کے فیصلہ کیا تھا، مگر اب دل بغاوت پر اتر رہا تھا۔ سہرینا کے پہلو میں بیٹھے رامش سے اسے جلن ہو رہی تھی اور اسی لمحے اس پہ کھلا تھا کہ وہ کس قدر شدید محبت کرتا ہے سہرینا سے۔ یکدم کمرے میں گھٹن ہونے لگی۔ تازہ ہوا میں سانس لینے کے خیال سے اس نے چھت کا رخ کیا۔ آخری سیڑھی پہ اس کے قدم ٹھٹک گئے۔ منڈیر پر کوہنی ٹکائے، ہتھیلی میں چہرہ بھرے، وہ گہری سوچ میں مستغرق تھی۔ نظروں کی تپش پہ اس نے چہرہ موڑ کے دیکھا۔ اس نے اس کی طرف قدم بڑھا دیے۔ التماش کو وہ پریشان بھٹکی روح لگی۔ اسے اپنی طرف آتے دیکھ کر وہ اٹھ کھڑی ہوئی۔ مزید کچھ سنے بغیر وہ جا چکی تھی۔ التماش زئی کی پیشانی پر لکیروں کا جال بچھ گیا تھا۔ ہم تو ہیں پردیس میں، دیس میں نکلا ہوگا چاند، اپنی رات کی چھت پہ کتنا تنہا ہوگا چاند۔ ہیلو کامریڈ، یہ کس کے لیے گنگنا رہے ہو؟ وہ واش روم کے لیے بال گرتا برآمد ہوا تو عاصم نے بے ساختہ استفسار کیا۔ صرف ایک ہی کے لیے گنگنا سکتا ہوں، کسی اور کے لیے گنگنانے کی کوشش بھی کی تو وہ مجھے قتل کر دے گی، نوشیروہ نے شرارت سے کہا۔ عاصم کی مسکراہٹ بے ساختہ ہی۔ ڈرتے ہو؟
तुम्हें प्यार करता हूँ बेहद मुतदल्लल और मरबूत अंदाज था। आज कितने दिनों बाद दोनों पुरसुकून अंदाज में गुफ्तगू कर रहे थे, वरना महीनों से जारी अजाब ने उनके लबों से मुस्कुराहट भी छीन ली थी। नौशर वाह, थैंक्स यार, इस मुश्किल घड़ी में तुमने मेरा जिस कदर साथ किया मैं इसका शुक्रिया अदा नहीं कर सकता। आसिम असद मदमून था। 9/11 के बाद अमेरिका में मुस्लिम स्टूडेंट्स को जिन मसाइल का सामना करना पड़ा, आसिम उनमें से एक था। डू नॉट बी फॉर्मल यार, बाल बनाते वो इस कदर कह सका। फिर वो अपना लैपटॉप ऑन करने लगा। पिछले दिनों आसिम पे कुछ इल्ज़ामात लगे थे जिसमें नौशेरवा ने उसकी भरपूर मदद की। असाब पुरसुकून हुए तो उसे सबसे पहले उसी का ख्याल आया। भाभी से कॉन्ट्रैक्ट कर रहे हो? बेड पर दराज होते आसिम ने इस्तफसार किया। गुलू खलासी के बाद आसिम पुरसुकून हो गया था। महीना हो चुका है उसे रब्ता किए। सेल्बी खो गया था। टेंशन में वो बेहद परेशान हो गई। सॉरी यार मेरे बाइस। आसिम एक बार फिर नादिम हो गया। दोस्तों को थैंक्स और सॉरी बोलना मेरी डिक्शनरी में नहीं। तुमसे 1000 बार ये बात कही है। ओके अच्छा ये बताओ, बहुत मोहब्बत करती हैं भाभी तुमसे? आसिम ने मौजू गुफ्तगू बदल दिया। बड़ी जज्बाती और शिद्दत पसंद है। हर काम नफ़ा नुकसान से बालातर होकर करती है। ये शेर उस पर सादिक आता है। मोहब्बत हो तो बेहद हो, जो नफ़रत हो तो बेपाया। कोई भी काम कम करना मुझे हरगिज़ नहीं आता। पहला मौक़िफ़ था जब वो आसिम से दिया के मुतल्लिक़ गुफ्तगू कर रहा था। वो ईमेल बॉक्स खोल रहा था। दोस्तों के कितने ही ईमेल्स पड़े थे। दफ़ातन उसके लब मुस्कुरा दिए। दिया कि ईमेल्स ने पल भर में गुजरते दिनों की कसाफत का अजाला कर दिया। उसकी नज़रें स्क्रीन पर भाग रही थी। दफ़ातन मुस्कुराते लब भींच के आंखों की रंगत बदलने लगी। किसी अनहोनी के ख्याल से दिल धड़क उठा। इस तहरीर को उसने आंखें मसलते हुए एक बार फिर पढ़ा कि शायद उसकी नज़रें हरफों को पहचानने में गलती कर रही हैं। शायद के दिमाग ने काम करना छोड़ दिया। मगर 2 लाइनों की मुख्तसर सी तहरीर वही थी जिसने दिल पर बर्छियाँ चला दी थी। निगाहों में जलन भरती थी। मुठियाँ भींचकर उसने इश्तियाल से एक बार फिर स्क्रीन को देखा जहाँ जली हरूफ में दर्ज था। नौशेरवा गज़नवी, मेदिया शिराज, बकायमी होशो हवास, तुमसे तलाक का मुतालबा करती हूँ, मुझे तलाक दो। दिन बड़े पे कैफ और बोझल हो गए थे। ऐसे में खुद तरसी का एहसास अपने जोबन पर होता था। उसे लगता था उसकी भरी दुनिया में उसका कोई नहीं। माँ बाप जैसी अनमोल हस्ती कुदरत ने छीन ली। रह गई एक बहन तो वो ससुराल के बायस मजबूर थी। ना वो इस्लामाबाद जा सकती थी और ना वो मिलने आ सकती थी। तस्खीर भी इतनी दूर जा बसी थी कि वो उसे शरीक गम नहीं कर सकी थी। एक खाला ही थी मगर वो खाला के सामने अतमाशदेही की बुराई नहीं कर सकती थी। नहीं बता सकती थी कि आपके बेटे ने चाहने की बड़ी कड़ी सज़ा दी है। मैंने चाहत के फूल नहीं मांगे थे, फिर नखलिस्तान क्यों मेरे नाम कर दिया? मैंने कोई ना काबिल तलाफ़ी जुर्म तो नहीं किया। फिर वो शख्स मुझे क्यों उम्र कैद की सज़ा दे रहा है? फ़कत इसलिए कि मैं इसे बोझ लगती हूँ। उसे अपने घर में मेरा वजूद बर्दाश्त नहीं हो रहा। क्या कमी है मुझ में जो वो मेरी तरफ नहीं देखता? क्यों अपने दोस्त के से नथी कर रहा है? ये ऐसे सवाल थे जिनके जवाब किसी के पास नहीं थे। अंदर के शोर से तंग आकर वो वॉक पे निकल आई। वो खुद में इतनी मगन थी कि उसे इर्द गिर्द का होश न था। ब्लैक पिजारो कब उसके सामने रुकी, कब उसमें से रामिश निकल कर उस तक आया, उसे महसूस न हुआ कि मैंने कहा मंगेतर साहिबा रुकिए। अब के वो उसके सामने आ खड़ा हुआ तो उसके कदम में कान की अंदाज में थप गए। कब से आवाज़ दे रहा हूँ मगर तुम हो के। खैर आज मैं कुछ और भी मांग लेता तो वो भी मिल जाता। वो पुरशौक नज़रों से उसके सरापे को देखने लगा। उसका हलक तक कड़वा होने लगा। कहाँ जाना है? आओ मैं ड्रॉप कर दूँ। रमेश उसका हाथ थामे खड़ा था। उस जिसकी जिसारत पे वो कोई सख्त जुमला कहने वाली थी जब सिल्वर ग्रे गाड़ी उनके करीब रुकी। इसमें से अतमाशदेही की बरामद हुआ। रमेश तुम यहाँ? सहरीना ने वाज़े तौर पर उसके चेहरे का रंग मुतगय्यर होते महसूस किया। उसकी नज़रें रामिश के हाथ पे थी जिसमें सहरीना की कलाई थी। घर आ रहा था। मंगेतर साहिबा सड़कों पर मटर गश्त करती मिल गई तो इन्हीं का होकर रह गया। सही कहते हैं लोग, सच्चे दिल की मुराद बरा इतनी है। मैं अभी सहरीना से मिलने आ रहा था। अतमाशदेही ने बेसाख्ता पहलू बदला। जाने कि उसे सहरीना को वो सख्त बेचैन लगा। शायद इसलिए कि रामिश ने अभी तक उसकी कलाई थाम रखी थी। घर चलो, उसने बादल न खास्ता कहा। मैं सहरीना को लेने आया था। सारा डिनर का मूड था। ये यहीं मिल गई तो अब घर जाकर क्या करूँगा? इजाज़त है मैं सहरीना को ले जाऊँ? रामिश इस्तफसार कर रहा था। अतमाशदेही के चेहरे पर नागवारी छा गई। उसे रामिश का इस्तेहकाक से बोलना और ख्वाहिश का इजहार करना दोनों बुरा लगा था। इनसे पूछने की क्या ज़रूरत है? मैं तैयार हूँ, चले। अतमाश से पहले सहरीना बोल उठी। अतमाशदेही आंखें फाड़े देखता रहा जबकि रामिश उससे मुसाफा करके ड्राइविंग सीट की तरफ बढ़ गया। इससे पहले उसने सहरीना के लिए फ्रंट डोर खोला। खाला से कह दीजिएगा वापसी में देर हो जाएगी, फिक्र मत करें, रामिश मुझे ड्रॉप कर देंगे। आखिर को मंगेतर है मेरे। उसकी तरफ मुड़कर उसने बेहद सर्द लहजे में अतमाशदेही के गोश गुजार किया और फ्रंट सीट पर बैठ गई। अतमाशदेही किसी बुत की तरह सड़क पे इस्तादा था। सहरीना का अमल उसे टटका गया था। बदले हैं वो तो इसका गिला किससे कीजिए? पहले से खुश मिजाज तो हम भी नहीं रहे। नौशेरवा गज़नवी ने फ़ौरन उसे फ़ोन किया। हेलो भाई कैसे हो? कॉल जिया ने रिसीव की। दिया से बात करवाओ। नौशेरवा के अजीब अंदाज पे गौर करती वो दिया के कमरे में चली आई। वो कैनवस पे रंग और ब्रश से खेल रही थी।
दिया भाई की कॉल है। जिया ने आवाज़ दी मगर उसने शायद सुना नहीं। तब वो उसके सर पर आकर चीखी, दिया नौशेरवा भाई की कॉल है, कह दो मैं बात करना नहीं चाहती। व्हाट? जिया हैरान हुई। उसका तो ख्याल था नौशेरवा की कॉल का सुनते ही वो हमेशा की तरह दौड़ लगा देगी। उसका पुरसकून अंदाज उसे बेसुकून करने लगा। तुमने सुना मैंने क्या कहा है? वो एक बार फिर बोली। बहरी नहीं हूँ, जाकर अपने भाई से कह दो मैं उससे बात नहीं करना चाहती। सर्द लहजे में लफ्ज़ चबा चबा कर अदा किए। तुम्हारा दिमाग ख़राब हो गया है शायद। जिया को गुस्सा आ गया। वो होल्ड पे था, सो फ़ोन था कई। बाई वो दिया घर में नहीं है। उसे हकीकतन दोनों का अंदाज समझ में नहीं आ रहा था। इसे कहो कि भागने की बजाय मेरा सामना करना सीखे, और मज़ीद कहना कि उसने जिस चीज़ की फरमाइश की है मैं मरकर भी पूरी नहीं करूँगा। जिया हैरत की तफसीर बन गई। दिया के अजीब अंदाज़ और नौशेरवा के मुबहम जुमलों ने उसे चकरा के रख दिया था। दूसरी तरफ नौशेरवा गज़नवी सख्त अजाब में था। एक हफ्ते बाद उसके फाइनल एग्ज़ाम थे, वरना जाकर उसका दिमाग तो ज़रूर ठिकाने लगा देता। लेकिन अब सब छोड़कर जाता तो 2 साल की मेहनत मिट्टी में मिल जाती। आखिरी पेपर के अगले रोज़ उसने सीट कन्फर्म करवा ली। इतनी जल्दी? हमारा इरादा वर्ल्ड टूर का था। आसिम उसकी जल्दबाजी पे हैरान था। प्रोग्राम के मुताबिक वर्ल्ड टूर के बाद दोनों का पाकिस्तान जाने का इरादा था, मगर वो अकेला ही जा रहा था। आई एम सॉरी यार, फिर कभी। तुम मेरे बहुत अच्छे दोस्त और रूममेट साबित हुए। अपनी शादी में मुलाना मत भूलना। मुझे भाभी से मिलने का बहुत इश्तियाक है। उसके जिक्र से पहली बार उसे अपने असाब तनाव का शिकार महसूस हुए। फिर अक्सर ही रामेश घर आने लगा और रोज़ ही सहरीना उसके साथ कहीं घूमने निकल जाती। खाला ने दोनों को दबे लफ्ज़ों में समझाना चाहा, मगर रामेश ने उन्हें मॉडर्न दौर कह के खामोश करवा दिया। ये सब अतमाशदई को बुरा लगा था। बात तो पहले भी बराए नाम होती थी, अब तो वो उसकी सूरत देखने की भी रवादार न थी। ब्लैक जीन्स ब्लैक जैकेट में फ्रेश मूड के साथ गुनगुनाते हुए सीढ़ियाँ तय कर रहा था। अंदाज बता रहा था कहीं जाने की तैयारी है, मगर वो आखिरी सीढ़ी पे खड़ा रह गया। हैरत ने उसे जैसे पत्थर का कर दिया। सिमटी समटाई सहरीना खान एक अलग ही रूप में उसके सामने थी। ब्लैक स्टाइलिश ट्राउज़र सूट में वो बेहद मॉडर्न लग रही थी। हम रंग पर्स झुलाते वो सीढ़ियाँ चढ़ रही थी। सहरीना खान के मौजूदा हुलिये को कबूल करना उसे दुश्वार लग रहा था। कहाँ प्रिंटी सूट में लापरवाह रहने वाली सहरीना खान, कहाँ नोक पलक संवारे सहरीना खान, जिसने जान लिया था कि वो कितनी पुरकशिश है। कदरे लंबे बाल कट गए थे और अब हनी कलर लेयर शोल्डर पर लहरा रहे थे। अतमाशदई उसे यूं देख कर रहा था जैसे वो कोई दूसरी लड़की हो। सहरीना खान को उसके पास से गुजर कर ऊपर जाना था। वो अनजान बनकर ऊपर जाने लगी। रात के 11 बजे कहाँ से आमद हो रही है? उसकी लाताल्लुकी सुलझा गई। उसने यूं चौंक कर देखा जैसे कोई खुशगवार बात हो गई हो। रामेश के साथ गई थी। वो जवाब ना पाकर सख्त लहजे में दोबारा इस्तफसार किया। अपने मंगेतर के साथ गई थी। आंखों में आंखें डाले गोया हुई, लबों पे तंजिया मुस्कुराहट थी। उसकी जान जल गई। सहरीना का अंदाज उससे किसी तौर हजम नहीं हो रहा था। जी चाह रहा था हशर कर दे उसका। किससे पूछ कर गई थी? मैं यतीम हूँ, मेरा अपना कोई नहीं, तो किससे पूछ कर जाती? खाला को बताकर गई थी। उसकी लापरवाही काबिल दी थी। उसका जब जवाब देने लगा, तुम रामेश से बाहर मिलने से परहेज़ करो। अंदाज तनबीही था। खासे कंजर्वेटिव माइंड है आप। वो मेरा मंगेतर है, मैं उससे कहीं भी मिलूँ, आपको क्या प्रॉब्लम है? ये ज़िंदगी मेरी है। बराए मेहरबानी आप आइंदा मेरे पर्सनल्स में इंटरफेयर करने से गुरेज करें। मुझे अच्छा नहीं लगता कि हर कोई मेरे पर्सनल अफेयर्स पर राय दे। बेहद कड़वे लहजे में गोया थी। उसका सर्द लहजा अतमाशदई को अंदर तक फ्रीज कर गया। कल की डरी सहमी डरपोक सी सहरीना खान जो उससे नज़रें नहीं मिलाती थी, आज आंखों में आंखें डाले बेखौफी से अपनी नापसंदीदगी का इजहार कर रही थी। अतमाशदई की आंखों में गहरी उलझन और चेहरे पर सोच की परछाइयाँ उसके इज़्तिराब को जाहिर कर रही थीं। नौशेरवां की सरप्राइजिंग आमद पे सभी खुश थे, अलावा दिया के। वो इस धोखेबाज फरेज भी अय्याश शख्स की सूरत देखने की रवादार नहीं थी। 2 दिन हो गए थे उसे आए, मगर उसने उसका सामना नहीं किया। यहाँ तक कि खाने कमरे से नहीं निकलती थी। घर में मिलने वालों का तांता बंधा हुआ था। जब से आया हूँ दिया नज़र नहीं आई। सवाल पे मामा ने शर्मसार लहजे में कहा, ये लड़की आज तक मेरी समझ में नहीं आई। हर कल जुदा है इसकी। पहले तो लोगों के बीच बैठ जाती थी, आजकल तो कमरा नशीन हो गई है। इसके लब भेंज किए थे। घर के तमाम अफराद उनके दरमियान मौजूद सरजंग को भाम किए थे, मगर किसी ने कुरेदा नहीं। वो इंतज़ार में थे कि वो दोनों खुद ही टेंशन की वजह बताएं। चाय की शदीद तलब हो रही थी। घर में चाय खामोशी इस बात का ऐलान कर रही थी कि सब आराम की गर्ज से कमरे में जा चुके हैं। किचन में जाकर वो चुपके से चाय बनाकर पिज़्ज़ा गर्म कर लाई। ट्रे में इस पर रख कर दरवाज़ा बंद करने के लिए मुड़ी थी जब किसी ने झटके से दरवाज़ा धकेला। वो जिस पोजीशन में थी उसी में जम गई। अपने पीछे दरवाज़ा बंद करते वो उसके सर पे खड़ा था। बाजू से खींच कर उसे अपने मुकाबिल खड़ा किया। क्या खराफात लिखी थी तुमने? उसकी गुस्सीली निगाहों से एक पल को खौफ भी महसूस हुआ, मगर अगले पल खुद एतमादी से बोली, उर्दू ज़बान लिखी थी, ये तुम्हारी ज़बान में खराफात कैसे हो गई? मैं ज़बान की नहीं मफहूम की बात कर रहा हूँ। उसकी नज़रें दिया शिराज के चेहरे पे भटक रही थी। कितने महीनों बाद वो उसके करीब थी, मगर किस कदर दूर लग रही थी। तुम्हारी उर्दू तो बहुत अच्छी है, मफहूम तो समझ ही गए होगे तुम।
झटके से बाजू चुराया। क्यों कर रही हो तुम ये सब? मुझे 2 दिन हुए आए मगर तुमने शक्ल नहीं दिखाई। शिकवा फिसल गया। वो उसकी हरकत को नादानी जानकर दरगुजर करना चाहता था क्योंकि वो उससे शदीद मोहब्बत करता था। मैं हर गहरे गहरे को शक्ल नहीं दिखाती। वो बदतमीज़ी से गोया हुई। उसका अंदाज देखकर नौशेरवा को अफसोस हो रहा था। इतने दिनों की दूरी में उसने हर पल यही सोचा है जब वो मिलेंगे तो मंजर देखने वाला होगा, मगर जो बीत रहा था वो तवक्का से बाहर था। मैं तुम्हारा शरीर महरूम हूँ, उसे याद दिलाया। थे कभी हो जाओगे। उसके प्यार भरे अंदाज का उस पर मतलब असर न था। क्या किसी और पे दिल आ गया है? झटके से उसका रुख अपनी तरफ किया। ऐसी बात करके उसे खुद तकलीफ हुई। अपनी ज़ात दागदार हो तो दूसरे की भी दागदार रखती है। छोड़ो मुझे, गिन आ रही है मुझे तुम्हारे वजूद से। उसका हाथ सूरज से उसके बाजू से हट गया। उसके लहजे ने पस्ती में धकेल दिया। उसे अपना वजूद ताफुन ज़्यादा लगा। क्या बुराई देख ली तुमने मुझ में? लहजा जख्मी था। दिया के लफ्ज़ों ने कंछुरी का रूप धार कर उसे जख्मी कर दिया। मोहब्बत करने वाला शख्स सब कुछ बर्दाश्त कर सकता है मगर किरदार पर वार कभी नहीं। उसे अपनी जान का मान गरूर जाता लगा। मुझे तुमसे नफरत है नौशेरवा गजनवी, निकल जाओ मेरे कमरे से। तुम मुझे तलाक दे रहे हो या मैं खुला का केस दायर करूं? कोई लिहाज कोई मरावत लहजे में नहीं थी। वो जिस दिया को अलविदा कह कर गया था ये तो वो नहीं थी। तो जब तक मुझे इस फैसले की वजह नहीं बताऊंगी मैं तुम्हारी ख्वाहिश पूरी नहीं करूंगा। अपनी बात कहकर वो रुका नहीं था, कमरे से निकलता चला गया। ढिठाई की इंतहा है। सुलगते हुए वो गुलम चाय हलक में उंडेल रही थी। वो मेहरबान है तो इकरार क्यों नहीं करता? वो बदगुमा है तो 100 बार आजमाए मुझे। सहरीना खान की मौजूदगी सहरीना जा सॉरी सेरिना खान की मौजूदा रविश ने अतमाश जई को तफक्कुर में मुब्तला कर दिया। उसने उसका भला चाहा मगर वो खुद अपनी दुश्मन बन बैठी थी। रामिश से उसकी दोस्ती ज़्यादा पुरानी नहीं थी। वो स्टेटस, एजुकेशन, शक्ल सूरत हर लिहाज से सेरिना खान को सूट करता था। सो जब रामिश ने सेरिना के लिए प्रपोज किया तो सभी ने खुशी का इजहार किया। वो सेरिना खान से मोहब्बत करता था और मोहब्बत तो वही है जिसमें मोहब्बत की खुशियों का गुलस्तान खिला रहे। अपनी खुशियों से नजरें चुरा कर उसने वही किया जिसमें सहरीना की भलाई थी, मगर सहरीना ने इस फैसले से बैर बांध लिया। दिन ब दिन उस पर खुल रहा था। उसने जिसकी खुशी का सम्मान करने को दिल की तरफ से आंखें बंद कर ली हैं वो नाखुश है, बगावत कर बैठी है। वो किचन में थी तभी अतमाश जई किचन में दाखिल हुआ। तुम आज के बाद रामिश से नहीं मिलोगी, सख्त लहजे में गोया था। अनसुनी किए वो अपने काम में मशगूल रही। वो उसे बगौर देख रहा था। कासनी ग्रीन सूट में रशियन सलाद बना रही थी। तुमने सुना मैंने क्या कहा? उसके बेगाने अंदाज पे तवे पे जा बैठा। सुन लिया है। अल्लाह ने 2 कान इसीलिए दिए हैं कि एक से सुनकर दूसरे से निकाल दूं। मेरी तनबीह आंचल से बांध दूं। आज के बाद मैं तुम्हें रामिश के साथ ना देखो। अपनी आंखें बंद कर लीजिएगा। तुम्हारा दिमाग ठिकाने पर है। उसका अंदाज किसी तौर हजम नहीं हो रहा था। बर्तन शेल्फ पर रख कर इस्तेहज़ाई मुस्कुराहट सजाकर उसकी तरफ मुड़ी। मुझे तो आपकी दिमागी हालत पे शुबा है। ज़रा अपने जहन पर जोर डालें तो शायद आपको याद आ जाए। मेरी ज़िंदगी में रामिश को दाखिल करने वाले आप खुद हैं। हम में से कोई भी राज़ी नहीं था अलावा आपके। फिर अब जबकि वो मेरा मंगेतर है तो मैं उससे फ़ोन पर लंबी लंबी बातें करूँ, डेट मारूँ, तो इसमें आपका क्या जा रहा है? आपको क्या प्रॉब्लम है? बेहद सर्द लहजा था। ये मेरी ज़िंदगी है मिस्टर अतमाशज़ई, मैं इसे जैसे चाहूँ गुजारूँ। आपको ऐसा कोई इस्तेहकाक हासिल नहीं कि आप मुझ पे अपने अहकामात सादिर करें और मुझसे उम्मीद रखें कि मैंने अहकामात की पैरवी करूँगी। जब दिल चाहा मेरी ज़िंदगी में किसी अनजान बंदे को दाखिल करा दिया। जब दिल चाहा मुझे उससे अलग होने का हुक्म दे दिया। आप समझते क्या है खुद को? वह बेहद मुश्तिल हो गई थी। उसका खून खौल उठा था। जब भी वो उसे नजर आता था अब भी उसने खुद बात शुरू की तो वो खुद को रोक ना पाई। शायद ये बहस तूल पकड़ जाती मगर हालांकि बर वक्त आमद ने दोनों को मोर्चा छोड़ने पर मजबूर कर दिया। अतमाश से बालों में उंगलियां फंसाए सोच रहा था उसने गलती कहाँ की है। इश्क करना है तो दिन रात उसे सोचना है और कुछ जहन में आया तो खसारा होगा। नौशेरवा गजनवी की आमद की खुशी में ताई ने घर के राउंड में पार्टी रखी थी। ख़ानदान, दोस्त, अहबाब तकरीबन सभी जमा थे। नौशेरवा गजनवी कज़न के दरमियान घिरा था मगर ध्यान उसी सितमगर के गिर्द घूम रहा था। मामा ने उसकी खूब क्लास ली थी तभी उसे तैयार होना पड़ा था मगर बाहर जाने के बजाय पैर लटकाए वो बेड पर बैठी थी। दरवाजे पर दस्तक हुई। वो बेदिली से देखने लगी। पर्दे खेल कर कोई अंदर आया। रोमांस की खुशबू ने पल भर में कमरे का अहाता कर लिया। सूटिड बूटिड नौशेरवा गजनवी बुला का हैंडसम लग रहा था। उसकी नज़रें दीवार पे आवेज़ा अपनी पेंटिंग पे थी। लाख कोशिश की थी उसने मगर जाने क्यों सारी तस्वीरें चाहने के बावजूद निकाल कर फेंक ना सकी। अब नौशेरवा गजनवी की नज़रें तस्वीरों पे देख कर वो उंगलियां चढ़ाने लगी। आसार तो यही बता रहे हैं मुस्तकबिल करीब में कि तुम नामवर आर्टिस्ट बन जाओगी। मेरी मानो एक ज़बरदस्ती एग्जीबिशन करवा लो। वो यूं गोया था जैसे उसके मबीन कुछ हुआ ही ना हो। वो चुप रही तो वो उसके साथ बैठ गया। वो बुदक कर पीछे हुई। तुम बाहर क्यों नहीं आई हालांकि तैयार भी हो? उसके अंदाज से बिल्कुल जाहिर नहीं था कि वो उससे खफा है। मुझसे कोई गलती हो गई है। दोस्ताना अंदाज इख्तियार किया। गलती तो 2 साल पहले मुझसे हुई, इसी का खमियाजा भुगत रही हूँ।
लगता है तुम्हारी अकल ठिकाने लगाने को रुखसती जल्द से जल्द करवाना पड़ेगी। उसका जब जवाब दे गया। वो दरगुजर से काम ले रहा था और उसके मिजाज ही नहीं मिल रहे थे। कोई प्रॉब्लम थी तो डिस्कस कर लेती, मगर वो तो नफरत का बरमला इजहार कर रही थी। रुखसती का ख्याल भी दिल से निकाल दो। नौशेरवा गजनवी बोर्ड कर ड्रेसिंग टेबल के पास जा खड़ी हुई और बालों में ब्रश करने लगी। मैं किसी की उतरन नहीं पहनती, तुम तो फिर इंसान हो। वो फिर कर उस तक आया। मतलब क्या है तुम्हारा, बोलो, जवाब दो। उसने अपने उसे बुरी तरह झंझोड़ा। जब तुम मुझे छूते हो ना, तब मुझे लगता है मुझ पे चूंटियां रेंग रही हैं। अहानत के एहसास से उसका रवा रवा सुलग उठा। उसने धक्का देकर उसे बेड पर गिरा दिया। मैं कभी अपनी ज़ात से मुतलिक तुम्हें सफाई नहीं दूंगा। तभी तुम्हें एतबार करना है तो करो, वरना यूं भी गुजर ही जाएगी। तुम मेरी ज़िंदगी के एक पल नहीं हासिल हो जिसे मैं किसी सूरत ला हासिल नहीं होने दूंगा। हमारे दरमियान मौजूद रिश्ता तुम्हारे लिए मजाक होगा, मगर मेरी जीत का अनुमान है। मैं तुमसे दस्तबरदार किसी सूरत नहीं हो सका। तुम मुझसे अलहदा होने का ख्याल भी दिल से निकाल दो तो अच्छा है। दरवाज़ा धमाके से बंद करके वो जा चुका था। ये मोहब्बत थी, इस्तेहकाक था, यह हुक्म। वो उलझ गई, फिर से झटक कर उसे खशमगी नज़रों से घूर रही थी। उनकी नाराज़गी से बचने के लिए वो उनके पीछे चली गई। लॉन की चकाचौंध ने आंखें चुंधी आदी थी। जरा आगे जाकर उसकी नज़रें उसी पे अटक गईं। वो किसी लड़की के साथ खराब बातें बिगाड़ रहा था। दफातन उसका वजूद शोलों में गिर गया। वो तस्वीर वाली लड़की थी। नौशेरवा गजनवी, कितने दोगले हो तुम। वो लब काट के रह गई। बज़ाहिर कुछ नहीं हुआ था, मगर उसके अंदर बहुत टूट फूट हुई। उसे इस माहौल से वहशत होने लगी। नौशेरवा गजनवी, पूरे खलूस से चाहा था तुम्हें, मगर अफसोस तुम भी उन्हीं में से निकले जो मोहब्बत की लाज नहीं रख पाते। सुलगते जहन से उसने सोचा। उसने बिलाल को नौशेरवा की तरफ आते देखा। फिर वो उसे अपने साथ खींचता ले गया। वो भी जवेरिया के पास जाकर बैठ गई। प्लीज़ कज़न्स, फिर कभी। सब उसे गाने को फोर्स कर रहे थे और वो इनकार कर रहा था। शाम तो बहुत हसीन है, फिर मूड क्यों नहीं हो रहा। उसके मुसलसल इनकार पर दिया चुपते लहजे में बोली। नौशेरवा गजनवी आंखों में उलझन लिए ना समझ अंदाज में बालों में उंगलियां चला के रह गया। इस सितमगर का इसरार वो क्यों कर नज़रअंदाज कर जाता। गिटार के तार छेड़ते नजरें दिया पे जमाए दिल की बात को लबों से अदा करने लगा। करीब आओ कि दूरी सही जाए नहीं अब और, प्यास यूं दिल में जगा कर दूर जाओ नहीं अब और। माहौल सहरज़दा हो गया था। सभी महवी से उसे सुन रहे थे। दिया के अंदर धड़ाधड़ कुछ जल रहा था, जबकि नौशेरवा गजनवी हस्बे आल गोया था। ये जानते ही नहीं हम कि हमसे रूठे हो यूं, बदल न जाए कहीं मौसम राहे, बदलो ना यूं। यूं ही चाहूँगा हमेशा तुम्हें, तुम्हारी कसम। करीब आओ कि दूरी सही जाए नहीं अब और। इस घड़ी, इस लम्हे, इस सांस से दामन छुड़ाना मुश्किल हो गया। दिया के दिल को रुलाने लगा। अपने नुकसान पे ज़ोर ज़ोर से रोने को दिल चाह रहा था। उसके लहजे में छुपी आरज़ुओं की खनक वाज़ेह थी। अजनबी लड़की मोहब्बत भरी निगाहें नौशेरवा पर जमाए जैसे कुर्बान हुई जा रही थी। जब्त महाल हो रहा था। आंसू के योरिश को रोकती वो अंदर की तरफ भागी। वो राह में आ गया। क्या हुआ है तुम्हें। वो हकीकतन उसकी दगरगो हालत उसे समझ नहीं आ रही थी। वो कुछ बताती भी तो नहीं थी। हटो सामने से, वो गर्राई। क्यों रो रही हो। वो के सख्त जवाब देने लगी थी जब वो लड़की उन तक आई। मैं चलती हूँ नौशेरवा। दोनों को सख्त जतोन से घूरती दिया तेजी से निकल गई। सर के पीछे के बाल उंगलियों में जकड़े वो खुद को सख्त बेबस महसूस कर रहा था। उसके सजदे तवील हो गए थे। वो दिल की नगरी से बेसुकूनी का खात्मा चाहती थी। अतमाशदई को सताने के लिए खुद पे जबर कर रही थी। खुद तरसी ने उसे खुद से इंतकाम लेने पे मजबूर कर दिया था। उसने अतमाशदई को चाहा था, कोई गुनाह नहीं किया था, जिसकी बर्दाश्त में अतमाश ने उसके सर पे रामिश को मुतसलत कर दिया। वो अपने वजूद की छाँव उसके नाम नहीं कर सकता था, तो उसने सवाब बटोरने को रामिश आगे क्यों कर दिया। उसकी बदली हुई हालत से आगाह होने के बावजूद उसने कांटों भरी राख गुजर उसके नाम क्यों कर दी। उसे बेहद नफरत महसूस होती थी अतमाशदई से। तभी वो हर वो काम करती जिससे वो चिढ़ता था। इन दिनों उसने अपने नफ़े नुकसान के बारे में सोचना छोड़ दिया था। अतमाश को तंग करके सुकून मिलता था कि जिस तरह वो दिन रात सुलगती थी, चाहती थी वो भी इस आग में जले। ममा सहरीना कहाँ है। ऑफिस से आए तो इस्तफसार किया। इन दिनों में उसके मामले में बेहद टची हो गया था। उसकी हरदम उस पर नज़र थी। जल्द ही वो कोई फैसला करना चाहता था। रामिश आया था, इसरार करके अपने घर ले गया कि शादी से पहले घर की पेंटिंग और कलर वगैरह डिस्कस करना है। आपने जाने क्यों दिया। वो उठ खड़ा हुआ। पल भर में सांप खींच के उसे सहरीना पे बेतहाशा गुस्सा आया। कितनी बार उसने रामिश से दूर रहने की तलकीन की थी, मगर वो तो ठीक ठाक बदलिहाज हो गई थी। मुझे तो कुछ समझ नहीं आ रहा ये हो क्या रहा है। तुमने ही रामिश का बखेरा फैलाया और तुम ही उसे खिंचे खिंचे नजर आते हो। सहरीना अलग ही हमसे दूर होती महसूस हो रही है। मेरी तो समझ में नहीं आ रहा बेटे मैं किसे क्या कहूँ। खला बेचारगी से गोया थी। उनकी शाकी नज़रों से निगाहें चुराकर वो गाड़ी निकालने लगा। रामिश उसे घर लाया था। वो ना चाहते हुए भी चली गई कि आजकल वो हर सूदो ज़िया से मावरा सोचती थी। यहाँ आते हुए भी उसके जहन में ये बात थी, उसकी गैर मौजूदगी पे वो चिरागपा हो जाएगा। मगर अब रामिश के साथ आकर उसे एहसास हो रहा था कहीं कुछ गलत हुआ है। रामिश कैसा है उसे खबर नहीं थी। खबर उस वक्त होती जब वो उसे अहमियत देती या उसके बारे में सोचती।
اس کے ذہن و دل سے تو ہم وقت ایک ہی شخص آکٹوپس کی طرح چمٹا رہتا تھا، جو نہ اسے اپنا رکھتا تھا نہ کسی اور کا ہونے دیتا تھا۔ جنون کی دور میں شامل ہو کر اس لمحے سے لگ رہا تھا اسے رامش کے ساتھ گھر نہیں آنا چاہیے تھا۔ گھر میں ملازم کے علاوہ کوئی نہیں تھا۔ تنہائی سے گھبرا کر اس نے رامش کو واپس چلنے کا کہا۔ چلیں گے، اتنی جلدی کیا ہے؟ رامش کا اندازہ نگاہیں اسے خطرے کا سگنل دے رہی تھی۔ اسے احساس ہونے لگا وہ بہت بڑی مصیبت میں پھنسنے والی ہے۔ جب بدترین خدشات کی نشاندہی ہوئی تو وہ چیخ پڑی، یہ کیا حرکت ہے؟ ملن شادی سے پہلے ہو یا بعد میں، ہماری کلاس میں اسے برا نہیں سمجھا جاتا۔ رامش کا ہاتھ اس کے دوپٹے کی طرف بڑھا۔ وہ سرعت سے دروازے کی طرف بڑھی، مگر رامش اس سے پہلے دروازے تک پہنچ گیا۔ ڈونٹ بی سلی سویٹی۔ وہ اس وقت ایک بھیڑیا لگ رہا تھا جو اسے چیر پھاڑنے کو بےتاب نظر آ رہا تھا۔ دروازہ لاک نہیں تھا۔ دروازہ کسی نے پوری قوت سے دھکیلا۔ رامش کی پشت دروازے کی طرف تھی۔ اسے زور کا دھکا لگا۔ بری طرح روتی سہرینا کلین پہ گرا۔ دوپٹہ اعتماد دئی کو تیش دلانے کو کافی تھا۔ رامش سچویشن سے گھبرا گیا۔ اپنی بدنیتی پہ پردہ بھی نہیں ڈال سکتا تھا کہ اس نے رنگے ہاتھوں پکڑا تھا۔ اعتماد دئی نے اس کی جی بھر کے پٹائی کی۔ ایش و عشرت میں پلا رامش بے ہوش ہو کر گر پڑا۔ وہ خوف زدہ دیوار سے چپکی کھڑی تھی۔ کچھ دیر پہلے جو ہوا وہ حواس سلب کرنے کو کافی تھا۔ اعتماد دئی نے دوپٹہ اٹھایا، اس تک آیا۔ وہ دکھ کی تصویر بنی کھڑی تھی۔ نظریں چرا کر اس نے دوپٹہ اس کے سر پہ ڈال دیا۔ بنا کچھ کہے اس کی ہتھیلی اپنے مضبوط ہاتھ میں تھامے وہ آگے چل رہا تھا اور وہ غائب دماغی سے اس کے پیچھے چل رہی تھی۔ اگر وہ بروقت نہ آتا تو آج ناقابل تلافی نقصان سے دوچار ہو جاتی۔ ضبط کے بندھن ٹوٹ کے کار میں اس کی سسکیاں گونجنے لگی۔ وہ شرمندہ تھا۔ اسے ڈرائیو کرنا مشکل ترین فعل لگ رہا تھا۔ سہرینا، اس نے گود میں دھرے اس کے ہاتھ پہ ہاتھ رکھا۔ اس نے ہاتھ بری طرح جھٹک دیا۔ اگر آپ نے کچھ کہا تو میں کار سے چھلانگ لگا دوں گی۔ اس کی دھمکی اسے چپ کرا گئی۔ راستہ بھر خاموش رہی۔ گاڑی رکتے ہی وہ اندر کی طرف چل دی۔ سہرینا، اسے تیزی سے گزرتے دیکھ خالہ نے آواز دی۔ وہ ابھی تک جائے نماز پہ بیٹھی تھی۔ وہ انسنی کیے رخسار رگڑتے اپنے کمرے کا دروازہ بند کر چکی تھی۔ کیا ہوا سہرینا کو؟ اندر آتے اعتماد دئی سے انہوں نے فکر مندی سے دریافت کیا۔ مزمل لباس صاحب کے ساتھ وہ صوفے پہ بیٹھ گیا۔ اعتماد، میں کچھ پوچھ رہی ہوں۔ خالہ کو انجانا خوف بے قرار کر رہا تھا۔ اس کی دگرگو حالت، اعتماد دئی کی خاموشی انہیں ڈرا رہی تھی۔ ان سے کچھ پوچھنا فضول تھا۔ وہ دھیرے دھیرے اپنے غلط انتخاب کا پردہ چاک کرتا گیا۔ خالہ کا ہاتھ اٹھا تھا۔ اعتماد دئی ساکت رہ گیا۔ خالہ تو دوسرا تھپڑ بھی دے مرتی، مگر خالو نے آ کر انہیں تھام لیا۔ ہوش میں آؤ، کیا کر رہی ہو؟ سب اسی کے باعث ہوا ہے۔ میں نے کتنا کہا رامش سہرینا کے لائق نہیں۔ میں اسے تمہاری دلہن بنانے کے خواب دیکھتی ہوں، مگر اس نے میری ایک نہ سنی۔ اور آج اگر اسے ذرا دیر ہو جاتی تو میں مرحومہ بہن کو کیا جواب دیتی؟ میں تجھے معاف نہیں کروں گی اعتماد، خالہ بے قراری سے کہہ رہی تھی۔ وہ سر جھکائے جوتے کی ٹو سے زمین پہ لکیریں بنا رہا تھا۔ اپنے فیصلے کی بدصورتی کا اسے اچھی طرح احساس ہو گیا تھا۔ سب مرحلے وفا کے جو فا کے سپرد ہیں، وہ دیپ کیا جلیں جو ہوا کے سپرد ہیں۔ اس نے بھی اپنی ضد نہ چھوڑی کسی طرح۔ ہم کیا کریں کہ ہم بھی انا کے سپرد ہیں۔ اس وقت سب لاؤنج میں براجمان تھے۔ تب دادا جی نے اسے بلا کر رخصتی کی بات کی۔ اس نے بڑے آرام سے انکار کر دیا۔ تمام بڑے انگشتے بدندہ رہ کے وہ سب کو متحیہ چھوڑ کر اپنے کمرے میں چلی گئی۔ وہ سخت غصے میں اس کے پیچھے کمرے میں داخل ہوا۔ شرم نہیں آتی تمہیں ایسی باتیں کرتے ہوئے؟ اور تمہیں شرم نہیں آتی عیاشی کرتے ہوئے؟ جواب کڑے لہجے میں سوال کیا۔ اس کا سوال تازیانیہ بن کر لگا۔ بھر کر اس نے اس کے چھانے جھنجھوڑے۔ کہاں دیکھا تم نے مجھے عیاشی کرتے؟ بولو، شرم آنی چاہیے تمہیں اپنے شوہر پہ ایسا بےہودہ الزام لگاتے۔ شرم مجھے نہیں، تمہیں آنی چاہیے۔ اس نے جھٹکے سے اس کے ہاتھ اٹھائے۔ دراز تک گئی تمام تصویریں نکال لیں۔ اپنی منقوہ کو ایسے شرمناک تصویریں ارسال کرتے تمہاری شرم کہاں جا سوئی تھی؟ وہ تصویریں بیڈ پر پھینک کر چیخ رہی تھی۔ تصویریں دیکھ کر نوشیروان کا غزنوی کا چہرہ لوہ رنگ ہو گیا۔ وہ اس کی وجہ فقط وقاص کا صحنہ سمجھتا رہا۔ وہ تو یہی سمجھے بیٹھا تھا وہ دوری سے بدگمان ہے، مگر یہ تصویریں تو ایک الگ کہانی سنا رہی تھی۔ وہ اسے برابر برا بلا بول رہی تھی۔ میرے ساتھ چلو۔ وہ بے حد سنجیدہ تھا۔ میں کہیں نہیں جاؤں گی تمہارے ساتھ، وہ ترخ کر بولی، مگر اس نے اس کا ہاتھ تھام لیا اور زبردستی باہر لایا۔ اندر ایک آگ لگی ہوئی تھی۔ اس نے اسے گاڑی کے اندر دھکیل دیا۔ تم جیسا گھٹیا انسان اس روئے زمین پر دوسرا نہیں ہوگا، وہ مسلسل بول رہی تھی۔ وہ خاموشی سے ریش ڈرائیو کر رہا تھا۔ گاڑی ایک سفید بنگلے کے دروازے پر رک گئی۔ میم ہے؟ چوکیدار کے ہاں کہنے پر اس نے اپنا تعارف کروایا۔ چوکیدار نے چند ثانیے بعد دروازہ کھول دیا۔ لڑکی لان میں ہی مل گئی۔ غالباً وہ خود نوشیروان کو خوش آمدید کہنے آ رہی تھی۔ آج میں کچھ اور بھی مانگتی تو مجھے وہ بھی مل جاتا۔ اس کی خوشی دید نہیں تھی۔ برکھا، یہ گھٹیا حرکت تم نے کی ہے۔ نوشیروان نے تصویریں اسے تھمائی۔ برکھا کا رنگ زرد ہو گیا۔ ہاں یا نہ؟ سرد لہجے میں نوشیروان کا ایک الگ ہی روپ اس کے سامنے تھا۔ ہاں ایکچولی۔ بات مکمل ہونے سے پہلے نوشیروان غزنوی نے اسے ایک عدد تھپڑ دے مارا۔ کاش کہ میں تجھے سنگسار کر سکتا۔ اس کی نظروں کی کاٹ سے برکھا کی آنکھیں پانی سے بھر گئی۔ وہ گال پہ ہاتھ رکھے شوق سی رہ گئی۔ نفرت بھری نظروں سے بسم کرتا وہ واپس پلٹ گیا۔ دیا خاموش تماشائی کی طرح دیکھتی رہی۔
चंद लम्हे पहले जो हुआ वो बेहद हैरान कुन था। उसका जहन साकित रह गया। नौशेरवा को इतना गुस्सा करते उसने पहली बार देखा था। उसे यहाँ लाकर न जाने खुद कहाँ चला गया था। अजनबी लड़की और अजनबी घर, वो बिना कुछ कहे पलट गई। दिया प्लीज़ रुक जाना। अजनबी लड़की की पुकार पे वो ठटक गई। तुम मुझे नहीं जानती मगर मैं तुम्हें अच्छी तरह जानती हूँ। तहैयर बाम कर वो गोया हुई। प्लीज़ कुछ देर बैठ कर मेरी बात सुन लो। उसके लहजे में कुछ ऐसा था कि वो लॉन चेयर पर बैठ के चंद सनिया खामोशी तारी रही। फिर वो अजनबी लड़की गोया हुई। मेरा नाम बरखा है। मैं नौशेरवा की क्लास फेलो थी। एक ऐसा मुल्क जहाँ जा बजा हुसैन नज़ारे हों, हुस्न के जलवे हों, वहाँ दामन बचा कर रहना बहुत मुश्किल है। अमेरिका जैसे मुल्क में नौशेरवा का कटा कटा अंदाज, उसकी पारसाई और शराफत ने मुझे बेहद मुतासिर किया। मैं खुद गई थी नौशेरवा से दोस्ती करने और वो मुस्कुरा कर टाल गया। उसका गरेज मुझे दिन ब दिन उसके नज़दीक कर रहा था। एक रोज़ मैंने उससे इजहार कर दिया। बजाय मुझे लान तान करने के उसने मुझे सहूलत से समझाया कि वो अपनी मोहब्बत से निकाह कर चुका है। उसके दिल में दूसरी मोहब्बत की गुंजाइश नहीं। मैं कोई और दर खटखटाऊँ? सच बताओ दिया, जिस लम्हे नौशेरवा मुझसे ये सब कह रहा था मैं तुमसे जेलस हो रही थी। मैंने तुम्हें देखा नहीं था, तुम हमारे बीच नहीं थी, मगर दूर रह के भी तुम नौशेरवा के बहुत करीब थी। वो फिर मुझसे कतराने लगा, मगर मुझे जुनून हो गया था। बस मेरा जी चाह रहा था उसकी पारसाई को दागदार करने का। मैंने कहा था तुम्हें क्या फ़र्क पड़ेगा, दिया को भी खबर ना होगी। और इसका जवाब आज भी मेरे हाफजे में है। नौशेरवा के खूबसूरत तस्वर ने बरखा का चेहरा रोशन कर दिया। दिया दम साधे बैठी थी। उसने कहा था, जब मेरी आरजू है कि दिया की खालिस मोहब्बत और पकीज़ा सरापा सिर्फ मेरे लिए हो, तो दिया की भी यही आरजू होगी। मुझ पर सिर्फ दिया के हकूक़ वाजिब हैं। मैं उसके हकूक़ हर किसी में बांटता नहीं फिरता। फिर उसने मुझे सख्ती से कहा मैं आइंदा उससे ना मिले। उसकी बातों ने मेरे अंदर आग लगा दी। मुझे ऐसी हसीन लड़की इस तरह रद्द किए जाने पर इंतकाम के मुतल्लिक सोच रही थी। मैं उससे माफ़ी मांगने गई और इस नरम दिल बंदे ने मुझे माफ़ कर दिया। अब नौशेरवा मुझसे बहसीत क्लास फेलो बात कर लेता था। इन्हीं दिनों उसे पाकिस्तान गिफ्ट भिजवाने थे। मेरी कज़न पाकिस्तान जा रही थी। मैंने नौशेरवा से कहा वो मेरी कज़न के हाथों गिफ्ट भिजवा दे। वो राज़ी हो गया और मुझे इंतकाम लेने का मौका मिल गया। फिर ज़माना साइंस ने इतनी तरक्की कर ली है कि असल और नकल का गुमान तक नहीं होता। दिया साकित उसके इंकशाफात सुन रही थी। कैसे सारे पर्दे से मरते चले गए। वो खामोशी से उठ खड़ी हुई। दिया, नौशेरवा जैसा पार्टनर हर लड़की का आइडियल होता है। हज़ार ख्वाहिश के बावजूद मैं उसकी पारसाई में दरार न डाल सकी। वो वाकई तुमसे मोहब्बत करता है, तुम भी उसकी कदर करना। मैं हमेशा के लिए अमेरिका जा रही हूँ। उस दिन मैं यही बताने तुम्हारे घर आई थी। तुमने समझा कि उसने मुझे इनवाइट किया है। मैंने जो कुछ किया उसमें मेरा ज़मीर मुझे मलामत कर रहा है। नौशेरवा से कहना मुझे माफ़ कर दे। हो सके तो तुम भी माफ़ कर देना। मुझे बददुआ मत देना। मुझे बददुआओं से बहुत डर लगता है। बरखा में इस पर सर रखे रो रही थी। वो मलामत से पूर्ण नज़र डालकर आगे बढ़ गई। एक शर्मिंदा को वो और शर्मिंदा क्या करती। वो बाहर गाड़ी में बैठा था। उसके कदम मन भर के हो रहे थे। इस शख्स का सामना दुनिया का मुश्किल तरीन फेर लग रहा था। फ्रंट सीट पर बैठकर उसने दरवाज़ा भी बंद नहीं किया था कि वह गाड़ी उड़ाने लगा। सपाट अंदाज भी चला। सर्द नज़रों से उसके सारा हौसला मुतज़लज़ल कर दिया। वो चुप रही। ये वाजिबात इश्क क्या हम ही पे फ़र्ज थे? वो भी उतारता, ये मुसीबत उसे भी थी। घर में मुकम्मल सुकूत तारी था। हर कोई अपनी जगह खामोश था। खाला तस्बीह पढ़ रही थी। अतमाश ने दो जानों बैठते हुए उनके सामने अपने हाथ जोड़ दिए। मुझे माफ़ कर दीजिएगा अम्मी, प्रॉमिस अब कभी वो काम नहीं करूँगा जिससे आप मना करेंगी। मैंने सहरीना की खुशी चाही थी, मगर मैं खुद को आप सबका मुजरिम समझ रहा हूँ। हालांकि इस सारे खेल में दुख तो सबसे ज़्यादा मुझे हुआ है। अपनी अजीज़ चीज़ किसी और के नाम मंसूब कर देना आसान तो नहीं होता। रामिश के किरदार का ये पहलू मेरी निगाह में नहीं था। मुझे तो उसके स्टेटस रख रखाव ने अपील किया कि हमारी सहरीना को खुश रखेगा, मगर मुझे क्या खबर थी कि रामिश दोहरी शख्सियत का मालिक है। उसके किरदार का ये रुख मेरी नज़र में आया तो मैंने सहरीना को उससे मिलने से मना किया था, मगर उसने नहीं सुना। मैं आप सबके नोटिस में लाकर मंगनी तोड़ना चाहता था, मगर इससे पहले मामा मैंने जानबूझकर सहरीना का बुरा नहीं चाहा। मैं तो उसे खुश देखने चला था कि वो जो हमारी मोहब्बत को एहसान समझकर गर्दन झुकाकर बात करती है, किसी ऊंचे घर में ब्याह कर जाएगी तो सर उठाकर बात करेगी। आप तो जानती है ना मुझे। वो दिल गिरफ्ता का था। खाला का दिल पसीज किया। वो अपने बेटे की हर अदा पहचानती थी। उसने खुलूस से नीयत से सहरीना का भला चाहा था। मैं तुम्हें जानती हूँ मेरे बच्चे, लेकिन इसकी खुशी का सम्मान करने से पहले तुम्हें जान लेना चाहिए था कि उसकी खुशी सिर्फ तुम्हारे साथ में पिन्हा है। खाला ने प्यार से बेटे को करीब कर लिया। बिन माँ बाप की बच्ची है, अतमाश उसे खुश रखना। खाला गोया थी और इसकी निगाहों में सहरीना का मुकम्मल चेहरा घूम गया। दादाजी ने नौशेरवा गज़नवी को अपने कमरे में बुलाया। वो पहुंचा तो इससे पहले दिया वहाँ विराजमान थी। वो बुलावे का मफ़हूम समझ गया था। हम दादाजी के इशारे पे बैठ गया। दादाजी ने गुफ्तगू का आगाज़ किया। निकाह तुम दोनों की दिली ख्वाहिश पे हुआ था, मगर अब तुम लोगों के रवैये हमारी समझ से बाहर हैं। तुम दोनों के एक दूसरे से जो गिले हैं वो जल्दी ही कर लो तो अच्छा है। मुनासिब समझो तो हमें शरीक कर लो। तुम दोनों के अंदाज देखकर हमें सवाए अफसोस के कुछ नहीं हो रहा।
एक मोतबर रिश्ता होने के बावजूद तुम लोगों ने घर में तमाशा लगा रखा है। हम सब ने तय किया है कि जल्द ही रुखसत कर दी जाए। किसी को मुझसे बहुत नफरत है दादाजी। बदकिरदार अयाश घटिया इंसान हूँ मैं। किसी को मुझसे घिन आती है। मुझ जैसा करेक्टरलेस इंसान इस लायक नहीं कि कोई शरीफजादी मेरी शरीक सफ़र बने। आपको शरीफजादा ढूंढ कर मुझे बता दीजिएगा, फॉर्मेलिटी निभा दूंगा। अपनी बात कहकर वो रुका नहीं। दादाजी हैरान रह गए। वो खामोश बैठी आंसू बहाती रही। ये नौशेरवा क्या कह गया है? अब उनसे कुछ छुपाना फजूल था। उसने उन्हें सच्चाई से आगाह कर दिया। मुझे तुमसे ऐसी बेवकूफ़ी की तवक्का नहीं थी दिया। ये सब सुनने के बाद दादाजी ने इतना ही कहा। वो लब कुचल के रह गई। उसने कई बार बात करने की कोशिश की, मगर उसके बेगाना अंदाज पे उसकी हिम्मत टूट रही थी। उस दिन के बाद से वो तमाश से गुफ्तगू बहुत कम कर दी। एक दिन तमाश को मौका मिल गया उससे बात करने का। क्यों दुश्मनों का सा अंदाज अपना रखा है मुझसे? उसने कलाई पे गिरफ्त रखते हुए इस्तफसार किया। मुझे आपसे बात नहीं करना। उसने अपना हाथ छुड़ाना चाहा। तुम मत बोलो, सिर्फ मुझे सुनो। क्या सुनो? यही कि मेरा वजूद आपको शुरू से ही बोझ महसूस होता रहा है और इस बोझ को उतारने के लिए आपने एक अय्याश शख्स को मेरी ज़िंदगी में दाखिल कर दिया। ऐसा कुछ नहीं है। वो उसकी बात काट गया। तुम हमेशा कॉम्प्लेक्स का शिकार रही। तुमने वही समझा जो तुम्हारे नन्हे से दिमाग ने समझाया। वो तिलमिलाकर उसे देखने लगी। दरपर्दा उसे बेवकूफ़ कहा जा रहा था। उसकी नज़रों का अहवाल जानकर गोया हुआ। तुम अव्वल दर्जे की बेवकूफ़ कम फहम लड़की हो। हमने तुम्हें घर का फ़र्ज समझा, मगर तुम सदा खुद को मेहमान गर्दानती रही। तुम एहसान हमदर्दी जैसे अल्फाज को ओढ़े बैठी थी। हाँ, तुम इन लोगों में से हो जो खुद फरेबी की कैफियत में मुबतला रहते हैं। मैं तुमसे किसी चीज़ की फरमाइश करता और तुम लाजमा की तरह फ़ौरन हुक्म की तामील को चुल देती। कभी अपनी मर्जी मूड का ध्यान न दिया। हमारी खिदमत करके तुम एहसान चुकाने के मूड में थी। मुझे तुमसे जैसे लोग कभी अच्छे नहीं लगे। इंसान को सिर्फ रब के आगे सर झुकाना चाहिए। तुम्हारा रिस्क देने वाला अल्लाह ताला है। तुम्हारा खादमाना अंदाज मुझे आग लगाया जाता था। यही वजह थी जो मैं तुमसे सदा दूर ही रहा। मगर मुझ में जब मैंने महसूस किया तुम मुझ में दिलचस्पी ले रही हो तो मुझे सोचना पड़ा। झुंझलाहट अपनी जगह, मगर मैं तुम्हारे जज्बात की कदर करता था। लेकिन है बात वही, मुझे तुम्हारा सर झुका हुआ सर भी अच्छा नहीं लगा। मैं किसी ऐसे शख्स की तलाश में था जिसके पास रुपया, पर्सनैलिटी सब A1 होता तो तुम मुझे खोने का गम फरामोश कर सको और दौलतमंद शख्स की बीवी बनकर मुझसे सर उठाकर बात करो। रामेश ने तुमसे शादी की ख्वाहिश जाहिर की तो मुझे खुशी हुई। वो मेरी सोच के मुताबिक था, सो मैंने उसे तुम्हारे लिए मुंतखब कर लिया। मुझे कई महाजों पर लड़ना पड़ा। मामा बाबा के साथ कई नशिस्तें लगी। बड़ी मुश्किल से उन्हें कायल किया, क्योंकि वो लोग तुम्हें मेरा बनाना चाहते थे सिर्फ, जबकि मुझे सिर्फ तुम्हारी खुशी मकसूद थी। हालांकि मैं भी असीर मोहब्बत था। सहरीना ने चौंक कर उसकी आंखों में देखा जहाँ उसका अक्स था। लेकिन जो हुआ वो मेरी सोच के बरक्स हुआ। तुम्हारी सरबुलंदी के लिए मैंने जो कदम उठाया उसकी सबसे बड़ी मुखालिफ तुम खुद बन गई। मेरी नज़र में तुम इमेच्योर जज्बाती लड़की थी। तभी तुम्हारी अना पे चोट करके मैंने तुम्हें रामेश से मंगनी पे राज़ी किया। मगर गुजरते वक्त ने मुझे एहसास दिलाया कि जिससे बज़ाहिर मैं जज्बाती समझ रहा था वो किस कदर ज़िद्दी है। तुमने बसात मुझ पर उलट दी। मुझे ज़िद करने को तुम्हारा वो काम करने लगी जो खुद तुम्हें नापसंद था, और ये फ़कत तुम ज़िद में ही कर रही थी। मैं सोच में पकड़ गया। रफ्ता रफ्ता मुझे रामेश के बारे में नेगेटिव रिपोर्ट्स मिलने लगी तो मैंने तुम्हें उससे मिलने से मना कर दिया। मैं एक बार फिर उसके बारे में मालूमात करने लगा, मगर तुम तो ठीक ठाक बदलिहाज हो गई थी। डरी सहमी एहसान दले दबी सहरीना की जगह हर दरम ज़िद्दी लड़की ने ले ली थी जो हर नफ़ा नुकसान से मावरा हो गई थी। मगर मुझे वो लड़की बहुत अजीज़ थी, इसलिए मैं इस पर नज़र रखता था। और आखिरी बार जो हुआ वो हम सब के लिए ही अच्छा हुआ। रामेश की असलियत खुल गई और मुझ पर भी खुल गया। जिस लड़की की खुशियों के लिए मैं पहरों परेशान रहता हूँ उसकी मुस्कुराहट मुझसे जुड़ी है। जिस लड़की का झुका सर मुझसे बर्दाश्त नहीं होता वो मेरे नाम से जुड़ने के बाद मोतबर हो जाएगी। खुदा गवाह है सहरीना, मैंने सिर्फ तुम्हारा भला चाहा था। तुमने जिस कसम मुझसे में ज़िंदगी गुजारी मैं चाहता था गुलों से तुम्हारा दामन भर जाए। हमारे दरमियान मौजूद तीसरे बंदे की मौजूदगी से सिर्फ मुझे तकलीफ़ होती तो मैं आज ये सब तुमसे कह ना रहा होता। ये बहुत बाद में मुझ पे खुला कि तुम्हारी खुशी का महवर मेरी ज़ात है। खुद को बेच कर तुम्हारे लबों की हंसी खरीदने चला था। क्या खबर थी मेरी ज़ात से तुम्हारी मुस्कुराहटें जुड़ी हैं। खामोश लोग बला के खतीब होते हैं। इस लम्हे उस पे खिला। वो शख्स उसकी खुशी सरबुलंदी के लिए अपने जज्बों से निगाहें चुराए बैठा था। वो अपने ही ताने बाने में उलझी थी। उसे क्या खबर थी कि अतमार से ही उसके लिए इस कदर खूबसूरत अंदाज में सोचता है। दिल को उदास हुआ और उसकी आंखें बरसने लगी। बहुत रुलाया सताया है ना मैंने तुम्हें? उसने अंगूठा पलकों पर फेरते मुजरमाना अंदाज में सवाल किया। उसने इस बात में सर हिला दिया। अब कभी नहीं सताऊंगा, वादा रहा। उसके सर पर हाथ रखते एक बार दिलाया गया। सहरीना की आंख से एक मोती टूट के गिरा, जबकि लब्बों पे मुस्कुराहट थी। अतमार ज़ई की मोहब्बत को दिल ने तस्लीम कर लिया था। थोड़ी देर बाद वो दोनों बाजार जाने की तैयारी कर रहे थे। वो ऑफिस से कुछ देर कबल लौटा था। वॉशरूम में वाइट सूट देखकर उसका मूड बेसाख्ता शावर लेने को मचल उठा। वो वाकिफ था रोज़ की तरह ये हरकत किसने की है। उसकी हर चीज़ का वही ध्यान रखती थी।
تولیے سے بال رگڑتا واپس آیا تو نظر سامنے تکیے پہ پڑی۔ ریڈ کلی میں کچھ ایسی کشش تھی جو وہ کھنچتا چلا گیا۔ کلی کے ساتھ سوری کا خوبصورت سا کارڈ تھا۔ کارڈ پہ درج نظم پڑھ کر وہ زیر لب مسکرا دیا۔ بدگمانی الزام تراشی کی جتنی سزا دے چکا تھا وہ بہت تھی۔ ناراضی کو طول دینا اسے مناسب نہ لگا۔ اب جب وہ پشیمان تھی تو وہ اسے مزید نہ ستا سکا۔ اس کے قدم اس کے کمرے کی طرف بڑھ گئے۔ دروازہ کھلا تھا۔ دستک دے کر وہ اندر چلا آیا۔ سر گھٹنوں میں دیے وہ کمرے کے کونے میں بیٹھی تھی۔ قدموں کی آہٹ پہ اس نے جھکا سر اٹھایا۔ سرخ چہرہ، سوجی آنکھیں، حقیقتاً نوشیروہ غزنوی کا دل دھڑکا گئی۔ وہ اس کی طرف رخ پھیر گیا۔ در حقیقت اس کا سوگوار روپ دیکھ کر اسے خود پہ غصہ آنے لگا تھا۔ وہ روٹ کر اس تک آئی۔ اس کے پوچھ سے پیشانی ٹکاتے اس نے سسکتے ہوئے کہا، کیوں بیگانوں سے بدتر رویہ اپنا رکھا ہے میرے ساتھ؟ کیوں اذیت دے رہی ہو مجھے؟ وہ اس کی طرف پلٹا۔ اذیت؟ تمہیں اذیت کے معنی پتہ ہے؟ لہجہ خود بہت تیکھا ہو گیا۔ اس کی نظریں جھک گئی۔ میں نے تمہیں کہا تھا نا، میں اپنے کردار سے متعلق کبھی صفائی پیش نہیں کروں گا۔ اب کے لہجہ نرم تھا۔ مجھے اب کسی صفائی کی ضرورت نہیں۔ کیوں؟ ترش لہجے میں پوچھا گیا۔ اس طرح رویہ مت رکھو میرے ساتھ، مجھے بہت تکلیف ہو رہی ہے۔ ایک گھٹیا یا شخص تکلیف ہی دے سکتا ہے۔ وہ سر جھکائے ندامت سے اپنے الفاظ اس کے لبوں سے سن رہی تھی۔ تمہیں مجھ سے میری شکل سے نفرت ہے، تمہیں زہر سے برا لگتا ہوں، تو پھر آنسو بہانے کی کیا ضرورت ہے؟ میرے دادا جی کو کہہ دیا ہے، ڈھونڈ لیں کوئی دوسرا، مجھے آزاد کریں۔ وہ گویا تھا اور غصے کی شدید لہر نے پرانی دیا کا روپ دھار لیا۔ تم چھوڑ دو گے مجھے؟ تم نے یہ بات سوچی بھی کیسے؟ اگر پھر کبھی تم نے ایسی بات کی تو اپنی اور تمہاری جان لے لوں گی۔ وہ آؤٹ آف کنٹرول ہو گئی۔ شرم نہیں آئی تمہیں یہ بات کہتے؟ عجیب دیوانگی تھی اس کے انداز میں۔ اور تمہیں شرم نہیں ہے مجھ پہ اتنا بےہودہ الزام لگاتے؟ اپنے لفظوں کے خنجر میرے سینے میں اتارتے۔ تمہیں درد کیوں نہیں ہوا تھا؟ اس کے ہاتھ اپنے ہاتھوں میں جکڑے وہ پردرد لہجے میں گویا تھا۔ وہ اسے دیکھتی رہی۔ تم میرا اعتبار ہو دیا، اور جب تم نے ہی مجھے بے اعتبار کیا تو میں اپنی نگاہوں میں چھوٹا ہو گیا۔ تمہیں تصویریں ملی تھی تو تم کھل کر مجھ سے ڈسکس کر سکتی تھی، اور دنیا کا کوئی مرد اتنا بے وقوف نہیں ہے کہ وہ اپنی عیاشی کے ثبوت اپنی بیوی کو بھیجے۔ مگر تم میں عقل ہوتی تب نہ، تم نے کیسے سوچ لیا تمہارا نوشیروہ اتنی پستی میں گر سکتا ہے؟ تم نے سوچا بھی کیسے؟ اس کا لہجہ اسے تڑپا گیا۔ اس وقت وہ رو ہی سکتی تھی۔ یہ آنسو اس کے لفظوں کا مداوا تھا۔ میں تمہیں بہت چاہتی ہوں نوشیروہ۔ محبت جہاں وسعت رکھتی ہے وہیں تنگ نظر بھی ہوتی ہے۔ کسی دوسرے کا سایہ بھی برداشت نہیں کر سکتی۔ پھر میرے پاس تو ثبوت تھے، میں اپنے دل کو کیسے سمجھاتی؟ غلطی یہ ہوئی کہ تم سے کلیئر نہ کر سکی۔ مجھے معاف کر دو نوشیروہ، مجھے پرسکون کر دو۔ لہجے کی ٹوٹ پھوٹ نے نوشیروہ کو اسے سمیٹ لینے پہ مجبور کر دیا۔ اپنے لیے اس کی شدتیں تو اسے ہمیشہ سے پسند تھی، پھر آج کیسے بری لگتی؟ یہ نازک سی لڑکی اسے شاید دنیا میں سب سے زیادہ عزیز تھی۔ بس انداز ذرا مختلف تھا، اور اسے اس کا منفرد انداز ہی بھایا تھا۔ چوڑیاں پہنو گی؟ آخر پہ اس نے بے ساختہ اسے دیکھا۔ تم پہناؤ گے؟ محبت برا استفسار ہوا۔ تمہیں پہننا نہیں آتی؟ وہ شرارت سے پوچھ رہا تھا۔ اس نے مسکراتے ہوئے نفی میں سر ہلا دیا۔ بظاہر مسکراتے نفی میں سر ہلاتے اس کے لیے خریدی گئی چوڑیوں کو اس کی کلائی کی زینت بنا رہا تھا۔ نوشیروہ، تم ناراض تو نہیں ہونا؟ تم سے ناراض نہیں رہ سکتا جانے نوشیروہ۔ کلائی میں موجود چوڑیوں کو منتشر کرتے اس نے محبت بھرے لہجے میں اقرار کیا، اور یہ اقرار ہی دیا کے لیے کافی تھا۔ اور اس کے ساتھ ہی یہ خوبصورت سا ناول اپنے اختتام کو پہنچا۔ امید کرتی ہوں دوسرے ناولز کی طرح یہ ناول بھی آپ کو پسند آیا ہوگا۔ کمنٹ میں اپنی رائے کا اظہار ضرور کیجیے گا۔ دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اللہ حافظ۔